चंपा। हाँ माँ। बेटी, लाग रही है काम में? के करूँ तो, लाइट तो आज आई कोनी सवेरे की। मन्ने न्यू सोचा कपड़े समेट ल्यूं, दो एक रह रहे थे, बाकी तो समेट दिए। बता, तू अकेली दुखी होई रह है, पर देख ले, नू कहूँ थी के माँ दूसरे दिन आ जांगी मैं। अर इब फोन करके नू भी ना पूछती के थम के करो, के ना करो हो। माँ, के बात होगी तो? न्यू कह्या करे, जाए जो एक दो दिन रह जाए करे। अर 6 महीना में गई थी, के रोज जाए बैठी है वा? बिचारी ने रहण दे, काम तो मैं अपने आप कर ल्यूंगी, चिंता ना करे तू। के बात बेबे, इसा के खुआ दिया उसने तेरे ते, हैं? माँ, खुआया क्यों है? न्यू बता, कोई काम का तोड़ तो है कोनी भाई। देख, उसमें ना अटक गया, थोड़ा न्यू है, मैं फालतू कर ल्यूंगी। इब मैं जाऊं 5-5, 6-6 दिन, तो वा भी करे ही नहीं है। बेरा मन्ने किसा करे है, रोंदी काम करे है वा तो, अर तू तो बावली सै, अकेली दुखी होए रह। माँ, न्यू कह्या करे, बसदे घरां में काम न्यू ए चाले जाया करे, तो कदे वा रह आवेगी, कदे मैं रह आऊंगी। जे न्यारी न्यारी हो जा नी, फिर दिक्कत बन जाया करे। इब तो सिर का काम है, किस तरह ही कर ल्यो। तू तो रहगी बावली, क्यूकर समझाऊं तन्ने मैं? वा नू सोचे है मेरी ए चौधर चाले इस घर में, ज्यूकर मैं करूँ ना नुए हो। फिर के बात होगी माँ, फिर भी वे बड़ी है मेरे तै, चौधर कर लेगी तो कौन सा किमे घट जाएगा? देख, पहले तू चौधर करे, तेरे पाछे वा चौधर करेगी, उसके पाछे मैं चौधर करूंगी, चलती रहेगी रीत। भूल जाइए इस बात ने, तू चौधर करेगी इस घर में। मन्ने जरूरत भी कोनी, जद लग मेरी बेबे है नी बड़ी, कोई जरूरत कोनी। तू तो अपने इसमें मर गई अर उसने कती नहीं दिखता। जब उसने तेरी फिकर होती ना तो आ जाती वा, कै दिन हो गए जाके बैठी। माँ, आया था उसका फोन, उसने पूछी थी, बेबे एक दो दिन रह आऊं के? वा तो मन्ने हाँ भर दी। वा तेरे धोरे डरदी फोन कोन करदी, बेरा है तू कहवेगी आ जा। हाँ, तू तो राजी होगी, तेरे धोरे फोन कर लिया तो। पागल बनाण लाग रही है। अर तू समझदार बन जा, तू भी बहू है इस घर की, तन्ने भी हक है। देख माँ, ताई सावित्री के चार बहू आ रही है, कदे कौन सी चली जावे, कदे कौन सी चली जावे, रल मिल के सारा काम चाले है। अपने भी घर में दो बहू है, कदे कौन सी चली जाओ, कदे कौन सी। हाँ, अर मैं उरे पीसी जाऊं, के बात, मन्ने सारी उम्र का ठेका ले राख्या के? माँ, तन्ने कौन कहवे काम करण की? तू तो धक्का तै लागी रहवे, आराम करया कर, तन्ने खाट पर रोटी देवांगे, ची माँ हो, ची वा हो। ठीक सै बेबे, तेरे समझ में कोनी आवे। जब दाऊ सिर पर बाज जाएंगे ना तेरे जूत, जब तेरे अकल लागेगी। कुछ कोनी माँ, मेरी माँ का भी फोन आया था, वा भी पूछे थी कद आवेगी। जे तू कहवेगी तो उसके आए पाछे 5-6 दिन मैं रह आऊं। भाई, थम रह आओ। हाँ। तेरा जी करदा नी तो मेरी नानी के तू भी चली जा, हमने कोई डांस कोनी, हम दोनों बाहण काम चला ल्यांगा। चला लिया, दिखे मन्ने, तन्ने तो उए मार देगी वा, काम में दबा के ना। काम तो कर्म होवे माँ, काम के तले कोई दबे है के? न्यू है, किसे तै थोड़ा बने, किसे तै ज्यादा बने। मैं तो न्यू कहूँ हूँ, हे भगवान, इस बहू का थोड़ी अकल लगा। मेरी बात सुन, जै तू उस बहू के आगे आगे नुए काम करी जाओगी ना, तो वा 6-6 महीने नहीं आओगी घर ने। न्यू थोड़ी होया करे माँ, न्यू बता, जीजी ने के घर दिखदा कोनी? उसका भी घर लाग रहे है। चंपा, तेरे समझ में आवे कोनी, जिसे तू उसने लगा रही है ना, उसी सै कोनी तेरे खातर वा। माँ, तेरे मन में तो खामखाई का बेईमान ना हो रहा है। हम दोनों एक सी हाँ, क्यों तू सोचे जावे है? उसके गेले पड़ी रहेगी सब दिन। ये 60 साल मन्ने टाट में नू ना ले राखे, घणी समझ सै मन्ने, जब बे तन्ने समझाऊं हूँ। ठीक है माँ, तू भी ठीक है कहंदी होगी। के करूँ, मन्ने तो बेबे ठीक लागे, अर दोनों रल मिल के काम कर ल्यां, और कुछ नहीं। हाँ, तन्ने ही लगाई राखे है, एक काम कर दे, वा तो बैठ जा है बिस्तर में, अर तू लागी रहे सारी हाण। माँ। मैं तेरे ही खातर बोलूँ हूँ बेटी, तेरा भला चाहूँ मैं, बुरा कोन चाहती। कौन सा ज्यादा काम करूँ मैं? एक टाइम तो वा करे, एक टाइम मैं करूँ। मैं घर का करूँ तो बाहर का वा कर ले, वा बाहर का करे तो मैं घर का कर ल्यूँ। बस यो ही काम चाले जाओ, और के बता, खेत में जांदे नहीं आपां। कोई बात कोनी, इब तेरे ना मेरी बात समझ में कोनी आवे, बाद में आओगी, जब तू दाऊ दुखी हो लेगी ना और मेरे आगे रोगी, जब बताऊंगी तन्ने। ए माँ, घणी गरम ना होवे, वो ताई बाला आई थी, तन्ने पूछे थी, के काम था उसने? सत्संग की कहती होगी, और उसने के काम हो था? ठीक है, तो शांति तै ठंडा दिमाग करके सत्संग सुनिया तू। अर ये नी चुगली चांटे, ये ना करया करो ओड़े। चुगली चाटे ना करती, चिंता तो मन्ने तेरी ही रह है। के सत्संग कर लूं मैं, के बैठ जाऊं उठे? चिंता ना, मेरे के गोली लाग रही है, के मैं बीमार हो रही हूँ, के हो रहा है मेरे? ये लुगाई मन्ने नू पूछे, तेरी बहू गई थी बड्डी, इब तई नहीं आई है, हैं? माँ, फिर जवाब दे नी, के बात, आपके घरां रह कोनी सकदी वा? ए, ठीक सै, तू तो बेरा नी के ठीक है। रह कोन सकती, तू जाए ए दिखा, तन्ने मूल भी ना जाण दे वा। तू रोटी खा ले, बना राखी है, फिर सत्संग में चली जाइए मेरी ताई गेले। ठीक सै, जा सूं मैं तो। बेरा नी माँ का के हो रहा है, सब दिन उसके गेला पड़ी रहे। बता, जीजी ने के दिखे कोनी, सारा बराबर तो काम करे बेचारी, फिर भी माँ क्यों कलेश करे सारी हाण। घर ना रहूं तो उस बड्डी बहू का खसमाना, उरा आ जाऊं तो उरे यो खसमाना। बता, ईब तूड़ी गिरवाई थी 50,000 रुपया की, इन्हें नू नी कि छात ना पक्की करवा ले, खून पी राख्या है। जी तो इसा करे है, पकड़ के तेरे गट्टे ने और तन्ने भी बगा के सोबरी मारूं, ऊपर ते गेर के तूड़ी और तन्ने दाब दूं। अरे मन्ने के कर दिया इसा? फिर क्यां तै भा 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 राख्या रे, एकली बांडन लाग रही तू, भूतनी सै। भूतनी की बात कोनी, नुकसान हो है घर में, बोलूंगी मैं तो। के नुकसान होण लाग रहा सै? आच्छी छावां रही, ऊपर छात रही, बता के भीजे है तेरा? अरे आड़ पड़ी तो बरत ले, बाकी भीतर रह जाएगी, उसने पाछे बरत लिए। इब इसने पहले ठा के भीतर गया और भीतर ते फिर बाहर ठा के ले जाएगी। क्यां खातर तने न्याल कर रखा सै? दुखी तो मैं रहूं हूँ रे, थम तो डिगर जाओ बाहर ने। और तू ना करेगी तो और कौन करेगा? तेरा बाप करेगा के? अक मेरा बाप करेगा ऊपर तै आके? जब तै थारा आई हूँ ना, यो काम मैं करूँ हूँ। बाप तक ना जाया करूँ, 1000 रुपया कह राखी थारे ते। तो मन्ने जान की जरूरत ना पड़न दे ना तू। तू काम ने पहले एडवांस में करके तैयार रखा कर भागवान, गर्मी इतनी पड़न लाग रही है, ऊपर ते तेरे ये प्रवचन। भगवान कसम, मैं तो भाज जाऊंगा किते, बता दिए, मैं खो लूंगा अपने आप ने, घर में नहीं बड़ूंगा। ये ढूंढ का नाश कर देगी तू एक दिन। और मैं खूगी तो घर ने कौन चलावेगा? बसा रख्या थारा ढूंढ, जब बात आओ थमने। हाँ, बहुत बढ़िया बसा रखा है। तेरे ते कितनी बार कह ली मैंने, एक खोर ने साफ कर दे, इसमें कोई कीड़ा कांटा ब्याह जाएगा। बहू ने, मन्ने, तन्ने, कोई से अगर लड़ गया ना, लेने के देने हो जाएंगे। ये इतना डंगा पड़ा है, इन्हें इकट्ठा कर दे, मैं कबाड़ के देना हूँ इसने। मैं कर दूं, बोलो इतना थम ए कर लिया करो काम। घर ने जाऊं तो बहू सिर ना आवे मेरे। तन्ने कोई बहू के मैं ना कहती, तू भी इस खानदान की बहू सै, उन तै पहले सै, जे तू अपनी जिम्मेदारी समझे, अर तै वे के समझती कोन्या सै। मन्ने जिम्मेदारी बहुत घणी समझ राखी है, जब मैं कहन लाग रही हूँ, सारी तूड़ी भीज गया। तो फिर के बात होगी, एक आधा को टपका टपका आ गया होगा। अरे इसा के हो गया, के समय तेरी टूम धरी सै, तूड़ी ए तो सै, भीज गई, के जर लग गया था तूड़ी के? रहन दो, थमने तो ये बात आई जा है, भैंस खाओगी तो खामखा उसके दिक्कत होगी, तो देखियो कितनी हो रही है बेकार। हाँ, तो दिक्कत हो जाएगी तो उसने उससे डॉक्टर के दिखा लाऊंगा मैं, जिसके तन्ने दिखा के लाया करूं। तू क्यां ने चिंता कर रही है बावली, तेरी भी चिंता सै मन्ने, और तेरे कैसी तो सै तेरी बाहण लागे सै, मन्ने ऐसा लागे अगले जन्म में तेरी बाहण बनेगी मैं। हाँ, मजाक कम करया करो, मैं डांगर कोनी, इंसान सूं। मन्ने बेरा कित बोलो थम। भागवान, मैं तो जब तू ताती हो जाए तो थोड़ा एक आधी बात कह के मैं न्यू सोचा करूं, मैं कहा थोड़ा एक आध दिमाग न्यू परेन हो जाएगा, म्हारा राजी हो जाएगी। तन्ने हंसान के चक्कर में कह दिया करूं, तू उसने भी लेके उल्टी पड़े है। दिमाग ठीक करना हो ना तो ढंग तै बोल्या करो मेरे ते, काम करवाया करो मेरे गैल मिलके उरे। के काम करवाऊं? देख भागवान, ये घर के काम सै, इब घर के काम तेरी गेल्या, ये मैं बुहारी, ये इनके न्यार बेंता काटता, मैं इन डांगरा चोथ न ठानता, इनके मूत न संगवामता, मैं अच्छा लागूंगा के? वो काम ना कह रही मैं, यो गंडासा देखियो किस तरह पड़्या है, इसने दाऊं करके ना सानी उरे कट सके है ना, थमने तो दुकान पे जाना है। आवाज ती कह रखी है ना, अक मखा आ जा भाई, इसने गंडासी ने संभाल जा। इब उसका फोन नहीं मिला, आज तड़के मैंने 70 फोन मिलाए, इब ना मिला तो मैं के करूं? मन्ने इसका काम आंता कोना, जानता हो तो इसने इब संभार दियो, जो तन्ने संभार दिया रू मैं। जाना सैनी तू। भाषण तो कितना ही दुआ लो, इस आदमी ते काम कोनी होवे एक भी। न्यू ना करया कर तू, छो में ना आया कर। तन्ने मेरे ते रोटियां की इतनी नहीं बूझ ली। देख, मैं भूखा बाणा कोढ़ बगाया था, 11:30 का टाइम हो लिया। फिर किसने कही थी तासा बैठो? असल में मन्ने भूख लाग रही थी, देख जब मैं आया तेरे कान्या देखण लाग रहा, जब को भूख भी भाज गई, तेरे कान्या देखूं, है ना? देवा आ गई, अरे आ गई, समझ गई। चाल तू रोटी खा ले। के बस? इस काम ने कौन करेगा फिर? यो काम भी हो जाएगा, मर जाएगी एक दिन, टूट जाएगी, ये ना हाथ पाया ना कति तड़वा बैठेगी। इतना काम करने लाग रही तो उन बहुआं ने कोई सिया ने लिया आया करे, हैं? एक तो घरा बैठ गई जाके ने, अरे छोटनी बेचारी नई नई है, इसने उरे लेके आऊं के मैं, अच्छा कोन लागे नू, घर का काम कर ले बतेरा है। अरे तो शुरू में इन्हें काम लाओगी ना, तो लास्ट ये कर ही जाएंगी। शुरू में इन्हें टाट पे बैठा लेगी ना, तो आखिरी में जाकर नू कत्था करेंगी तेरे सिर के ऊपर। मान्या कर। तो बड्डी तो मैंने काम में लगाई थी, उसने तो कति ये चिंता कोनी कि माँ दुखी हो रही होगी, चालू घर ने मैं। तो कोई बात होगी, तन्ने कही थी उसकी माँ बीमार चाल रही सै, अगली बेरा लेण गई होगी। तन्ने तेरी माँ कितनी प्यारी लागे सै, उसने कोन्या लागती होगी के? इतने दिन तो मैं कोनी रही, थमने छोड़ी कोनी इतने दिन तो। तो उसकी माँ कै घणी दिक्कत आ रही सै, तन्ने बेरा कोन्या के? वा खाट में बेचारी, जंगल जाणा उसका, बाथरूम जाणा, सारा सब काम चारपाई में, कौन संभाले उसने? ठीक सै, उसने तो किमे कहो ए ना, बेरा नी के हो रहा है। मैं बेकार लागूं थमने कहती? तेरे ती बेकार किसने कह दिया? मन्ने कद कह दी तू बेकार सै? हाँ तो मैं जो भी बात कहूँ ना, उसका जवाब देने तैयार रहे है। तो जवाब ना दूं, और तो तू न्यू कहे नकटा है, मैं बोले जाऊं, तू बोलता कोन्या है, फिर तू उस बलाण पड़े है। तू भागवान मन्ने किते बसण देगी के ना? देख, तेरा पसीना आ गया, देख कितना। देख, हाथ जोड़ू हूँ, बस कर, मेरा हो लिया माथा खराब ही। अपने बेटा ने भी समझा ले, किमे काम धंधा में ध्यान दे लेंगे। कोई बात ना, प्राइवेट नौकरी सै, इसी हो यार प्राइवेट नौकरी, और छोड़ देंगे, के बात होगी? और जब मान ले कोताही तू देगा तो दूसरी फेर पकड़ लेंगे। करणिया ना, मेरे दोनों बालक लायक सै, और करणिया ना काम का टोटा कोना होया। आज आड़े छोड़ दें, कल उड़े पकड़ लेंगे, उड़े छोड़ दें, परसों उड़े पकड़ लेंगे। जाणे तू सारी बातां ने, क्यां तै दिमाग खराब करया करे। चल बस रोटी खा। ये चोचले आवे हैं। हाँ, 24 घंटे मजाक मजाक, छोड़ दे मने। चल डार्लिंग, रोटी खा दे। सुणै सै के? हाँ। बांध दिए डांगर? डांगर तो बांध दिए, देखिए घास बड़े जावे ना, इसमें लिकड़े जावे। पाड़े क्यों ना, खुरपा ले, कसी ले, पाड़ लिया कर इसने। अच्छा, यो काम भी मैं करूँ के? बतेरा काम हो जाए घर का, कोई दिहाड़िया लगा के कटवा दियो नी, उरे उरे कोनी, सारा धुर लग भीतर लगा है। इतने बड़े रईस कोन्या आप, ना इतनी आमदनी, इब दिहाड़िया गेल घास पड़वाऊंगा, तेरा किम्मे कोनी बिगड़े, पाड़ लिया कर। थारे घरां तो डोले ने भी पाड़ पाड़ खाया करे थी। रहण दे, तन्ने बात आवे, घर ते बाहर कदे गई कोनी मैं। यो तो मैं उरे करूँ इतना काम, मेरे माँ बापां ने तो पाणी का गिलास भी कोनी ठुआया। क्यों फेंके है? तन्ने भी 2 दिन खातर भेज दूं ना, 5 दिन में तो थारे घर तै आओगी। सारा खेत का संगवा हो, सारा डांगरां का, सारी रिपोर्ट रहे मेरे तो थारे घर की। बस रहण दे, किस दिन कर दी देख ली तन्ने, गया था तू मेरे गेले? इब 2-4 दिन पहले नोला में कोनी गई? नोला में कोनी गई, वो तो मैं ऊँ चा देण चली गई, इसका मतलब मैं खेत का काम कर आई? पूरे 4 बजे ती नोला कर आई है तन्ने। बस रहण दे, मन्ने खोदी काढण का भी कोनी बेरा। तन्ने तो घास ने देखदे ए पछाण ले सै। हाँ, नी तो मन्ने बेरा है, यो घटिया घास है, यो बथुआ है, यो सीटिया है, यो दूसरा है। फिर? न्यू के पिछाण कोनी, न्यू तो जमींदार की बेटी हूँ मैं। हाँ। अनपढ़ लारे है के जमा ए? हाँ, अनपढ़ कड़े बहुत तेज है तू, जिबे तो गैल फोन लेके चाले सै। फोन काढ के काम, तू किसके गैल बात करे थी? बेईमान है, यो बेईमाना काढ दे भीतर तै। सही बता। यो फोन तो मैं जद लेके आई थी, कविता कोनी के, उसका फोन का रिचार्ज खत्म हो रहा है। वा न्यू बोली मेरे घरां बात करूंगी, तेरा फोन लिया ही आंदी। पासवर्ड? क्यों? तू लगाए रखे है, तो मैं ना लगा सकूं? अरे मेरे तो 70 मलंगा ही फोन आवें, तेरा पासवर्ड का फोन में के काम बता? तो फिर के बात होगी, तो आज ही लगाया है, बता दूंगी तने। ना ना, खोल इब्बे इसने। बेईमान है। ले, खुल गया, कोनी इसमें लको राख्या किमे। एक बात बता, तू उरा पीछे पीछे भाज्या आया, घरां कोनी बैठे रह जाओ तेरू? मैं तो किमे काम ए करवाण आया था, म्हारे गरीब बंदा है कोनी के डांगर। इब तेरा आ गया तो सुहानी, ना हूँ तो सुहानी। तू भी जिस टेम आवे, जद तन्ने न्यू बेरा पड़ जाए, उसका उल्टा आण का टेम हो गया। घंटा पहले क्यों नहीं आया? मन्ने गोबर गेड़्या, हैरा गेड़्या, भैंसां ती दूध काढ़्या, सारा काम सांग दिया, फिर तू आया है। ना, तू के चाहवै, तेरे गैल मैं गोबर पथवाऊं? ना, ठुआ तो सका नहीं, आदमी इतना तो करे सका है, इतने बड़े बड़े तांसले। अरे राम सुण ले तो ठुआ तो मैं तन्ने भी दूं, सुणता है कोनी। छिक रह गए तू मेरे ते। अरे गोबरे का जिक्रा करूँ था। बेरा मन्ने जड़ा बोला तू, कोई और देख रखी है के? न्यू बता दे, तेरा फोन चेक करना पड़ेगा मन्ने, फोन दे तेरा। के करे फोन में? क्यों, तू के करेगा मेरा फोन का? कई ढाल के ग्रुप जुड़ रहे हैं मेरा फोन में, तेरे समझ में कोनी आऊंगे। इन कई ढालां ने छोड़ के सिर्फ मेरा मेरा ग्रुप जोड़ ले, उसे में घर बसेगा तेरा, उसे गेल घर चालेगा तेरा। फालतू बातां में किमे देना कोनी। तेरे गैल तो मन्ने इसा ग्रुप जोड़या था, जिस दिन का जुड़या है ना, दिमाग में तो टेंशन ही लिकड़ दी है ले। फिर जरूरी था ब्याह कराना तने? मन्ने कौन सी टेंशन दे दी? तेरा ध्यान ही राखूं, टेम पर तने कपड़े धुए पावे, टेम पर तने रोटी बनी पावे, सारा घर का काम करया पावे, और के चाहिए माणस तने? कित्ते कोनी करदी वा, माँ बड़ बड़ करे जावे है। अच्छा, माँ बड़बड़ करे नी तो सत्संगा में कोनी जाण में टेम लागे। कदे मैं तो काम ही कोनी करवांदी माँ ते, सत्संग में जा रही है माँ। आधा तो फालतू काम करे है माँ। ठीक है, ना करण दिया कर। और इतनी भी बुढ़ी ना हुई है जितना तू कहण लाग रहा। बूढ़ी तो हो ही रही है, देख भागवान। के बूढ़ी हो रही है? हाथ पैर चाल रहे बे। न्यू है, थोड़ा घणा काम करे, आसे पासे जावे, मंदिर में, सत्संग में, तो नी हाड चालदे रहेंगे। जे जमा ही बैठ गई नी, किमे काम कोन बनेगा, अर तावली फेर बूढ़ी हो जाएगी। कोई ना, आजा तू, मन्ने काम जाणा है, अपना रोटी पाणी खा के जाऊंगा मैं, आजा। मैं तो आऊं थी, पे तेरे तो ना रुके जावे। ओ, ले गेले गेले तू। तो फिर लुगाइयां भी रखे, पल्ला का बंध्या रहेगा सब दिन। इब तेरे बांध जा, तेरे गैल लागूंगा। पड़ोसन लाग लेण देगी कोई मन्ने? लाग के देख नेड़े, तेरा भोपरा नी फोड़ द्यूं तो। हाँ, ठीक है। ठीक है। आजा, सरक ले आगे नै। न्यू बता, वे रुपये ल्याण गया था उनके ते, सतीश और ते, लियाया? कितने लिट्टे आदमी हो, तन्ने बेरा कोनी। ये फेर आगे टेम धर दिया। मरे आदमी, सब दिन मरेड़ी खबर सुणावेगा। मन्ने तो न्यू सोच्या था, तावली तावली सारा काम करके शॉपिंग करण चालांगे आज। फिर ना, तन्ने तो सारा ही मूड का धेला मार दिया। तेरी शॉपिंग के चक्कर में मैं उनके गैल रोला कर बैठूंगा, चौकी थाने हो जावांगे। क्यों रोला कर लेगा? दो दो 5-10 हजार रुपये देणे पड़ेंगे। अरे हम के रुपये कोनी, ब्याज ने दे राखे हैं। फिर उनका तो आगे आवे ही कोनी। तन्ने अच्छी ढाल बेरा, आज का जमाना में लोग पीसे लेंदियां नी कुछ और हैं और देंदियां नी कुछ और हैं। तो किमे सामान चक लिया नी उनका? ये कंप्यूटर कंपारेटर। अरे डट जा। दुकान कर राखी उनने, एलईडी, एलईडी वे अट बट वो चक लिया नी। मैं इतना बड़ा फाइनेंसर कोन्या, क्यों मेरे पे घेसड़े मरवावे है? चौकी थाने होंदे हांडांगे, बिरान माटी हो जाएगी। बस रहण दे, चाल आगे नै। हाँ, जा। ना तू सिर ना खाया कर सारी हाण। ओ हो हो। अभी पाँव मेहंदी लाग रही तेरे। के यार, ये गर्मी ना देख कर तू चाल भी कोनी। अमित। बाबू। बेटा आ गए? हाँ, राम राम। खुश रहो बेटा, बस, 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 खुश रहो। हाँ, ठीक। बेटी, बेटा, तम तो न्यू कहो थे, मैं एक दिन रह कर दूसरे दिन आ लूंगी। बेटी, चार दिन हो गए, हैं? बाबू, माँ की घणी तबीयत खराब थी, अब न्यू बताओ, उन्हें एकली छोड़ के कुकर आ जाऊं? ठीक सै बेटी, पहले तो मन्ने न्यू बता, इब समधन के के ज्ञान सै? अब तो ठीक सै बाबू, फर्क तो सै थोड़ा बहुत, पर दाव तो ना हुई है इब भी। उरे नै हो ले बेटी, देख उड़ै घाम सै, घाम में पहले गर्मी भतेरी सै। अच्छा बेटी, दवाई गोली ठीक टाइम पे देओ हो ना? हाँ बाबू, दवाई तो दिवाई आई थी, बाकी अब लेना होना तो उसके हाथ में है। बेटी, किसी चीज की भी कोई भी जरूरत हो तो समधन ने कह दिए, मेरे धोरे फोन कर देगी भाई, पीसे ते, धेली ते, किसी और साधन ते, कती संकोच नहीं करे। देख, इसे टाइम पर रिश्तेदार काम आया करे सै। बाबू, वा बात तो आपकी सही है, बस माँ तो न्यू ही कहवे थी, बेटा दो चार दिन और रुक जा, पर बेटा, इब तू जाणे सै, इब तेरी माँ का बहुत कसूता सुभा है बेटा। देखिए, इब वा इसने बेरा ना कितनी तो इसने सुणा बगावेगी। और मैं तो जब की ये चिंता हो रही थी कि या बहू आण के मां सै, और आंते गर्मी में आवेगी वा पसीना में, और वा इसके ऊपर चढ़ जाएगी। देखे बेटी, हाथ जोड़ के कहूँ सूं, जब वा किमे कह दे ना, अर ते गोली है ना ऊपर के जाण दिए, वा तने के बेरा के के कहेगी। अच्छी तरियां जाणे सै तू तेरी माँ ने। समझा रखी बाबू, मैं ये चीज समझा के लाया था इन्हें। अगर माँ का आगे ना बोलिए, वो बोल के 2 मिनट फिर अपने चुप रह लेगी, वो क्या आदत है, तने बेरा है। बाबू, मन्ने बेरा है माँ का, वो बाहर ते कठोर है, अंदर ते तो उसके लिए सारे समान है, अपणा बालकां ते तो सब प्यार करे है बाबू। बेटी, बेरा ना तू तो किस माटी की बण रही सै, तन्ने तो सारे अच्छे लागे सै, तन्ने आज ती कोई भूंडा बताया ही तो कोन्या। बेटी, तेरे संस्कारां ने मैं तो हाथ जोड़ कर कहूँ, समधी ने अर समधन ने, जो तेरे ते संस्कार दिए सै ना, इसे माँ बाप और इसी औलाद भगवान सब ने दे, सब ने दे। मेरे भी ये बालक सैं, बहुत लायक सैं, और थारी जोड़ी राम सीता की ज्यूं लागे है बेटी, बने रहो। बाबू, मैं भी तो एक बात कहूँ हूँ। हाँ, बोल। अब थमने देखो इतनी बढ़िया मेरी खातर थारी बहुड़िया ढूंढ के दी, मैं ऐसी इसको भी तो बड़प्पन है। बेटा, हमने के करया सै, वो तो माँ बाप तो देखिए सदा अपने बालकां की खातर बेटा बढ़िया बालक ल्याणे की सोचे रहे, पर वे भी औलाद सैं जिनके घर बिगड़ जाए, माँ बाप न्यू सोचे हैं, यो हमने करया तो करया के। बेटा, उन्हें बेरा होता तो वे क्यां नै इसा बालक ल्या के अपना घरां फूके, बालक का घर खराब हो। सही बात। लेकिन बेटा, ये कर्मां के खेल होया करें। ये तो मेरे भाग बढ़िया थे जो म्हारे घर में पुत्र वधू इतनी संस्कारी आगी। भाई, तन्ने किमे आच्छे कर्म कर राखे हो पाछले जन्म में, जो तेरे भाग में इतना बढ़िया भाई, अपना जीवन साथी आ गया। किस्मत तो मेरी अच्छी है जो थम सब मन्ने मिले, और एक लड़की ने चाहिए के इतना बढ़िया परिवार मिल गया। हे बेटी, तेरे ते मैं कोन्या जीत सकता बातां में, या बात छोड़ो बाबू इन सब बातां ने, आप न्यू बताओ कित जा रहे हो आप? बेटा, मैं तो एक बार जाऊँ बैंक ती, थोड़े पैसे तो, वो एटीएम तो चालता ना भाई, उसमें के गड़बड़ होगी, के ना, राम जाणे। तू उसने दिखाइए क्यूकर फार्म फूर्म भरया, मैं अंगूठा ला दूंगा। वो दूसरा बनवाइए भाई, वो कोन्या काम करया, मन्ने तो लाया था वो एटीएम में, वो एटीएम ने न्यू पका के मारा जणू तो सही कोन्या उसका यो। थारे तै कई बार कह ली, बाबू का फोन पे चलवा दो, बार बार हांडना ना पड़ेगा। के होया करे ये पेपा? चलवा दूंगा बाबू, एटीएम को तो मेरे हिसाब से डेट एक्सपायर होगी होगी। फिर बेटा, जब तो मैं एक बार बैंक में जाऊँ या कॉपी पासबुक लेके, और थोड़े पैसे चाहिए थे। तो कोई ना, तुम पैसे निकलवा लियो, एटीएम का काम मैं करवा दूंगा। ठीक सै बेटा, पक्का करवाइए, तड़के करवा दिए, तड़के शुक्र सै, परसों शनिवार हो जाएगा, शनिवार एतवार की छुट्टी रहती होगी बैंकां की, है ना? हाँ, वो बाजार में तो जा ही रहे हो, एक काम और करियो, थोड़े फल फ्रूट ले आइयो, हम ना लेके आए, ध्यान ना रही। कोई बात ना बेटा, गर्मी है ना, ध्यान रही हो भी तो तुम इतना संभाल रहे है बेटा, मन्ने तो ध्यान ना करे। जा, जा, घरां जाओ, किमे खा बना लो बेटा, देख दुखी हो गया होगा इतनी बार, कांधा टूट गया होगा, जा। ना, ना बाबू, ऐसी क्या बात। ठीक है बाबू। ठीक सै बेटा, जाओ। ठीक। बड़े स्याणे बालक भाई, भगवान इनके जिंदगी लावे। बनवारी, गंगा में जो बो राखे थे तन्ने तो पाछले जन्म में भाई, जो इतने भागवान बालक तेरे घर आ गए। हे भगवान, तेरी महिमा अपरंपार। नू को देखे ना, कद मखा बारिश आ जा, अपने इंतजाम पहला ही करके रख लेवे। माँ। इन्हें तो गैस दिखे है। हाँ। टूट गए तो लाकड़ी, चल घरां। क्यों, इब के हो गया? मैं चाय पानी मंडा ले, वो अमित होर आ गए। फिर आ गए तो आरती तार उनकी इब। सारी हाण क्यों माँ छोह में होई रहे है, बता। कै दिन में आई है, इसकी माँ का तीसरा दिन का काम है यो। तो फिर के बात होगी, हारी बीमारी में जाणा पड़या करे। उसने मैं ना दिखी, हैं? माँ बहुत दिखी उसने, काम तो मैं आऊंगी। फिर भी एकदम तक घर ने कुकर छोड़ दिया अगली। तन्ने किमें घणी मेर है, के बात भाई, के दे दिया आते? माँ, मेरे तो के सै, बस या तो एक जायज सी बात सै। आदमी जा हारी बीमारी ने जावैगा तो कद जावैगा बता। फेर इब आगी तो के लिए ही सवा, हैं? ल्याण ने बता के माँ, के? दो चीथड़े लेके आई होगी, किसे की कदर जाणे है इसके घर के? तो फिर के जुल्म हो गया? अपना काम तो अपना तो चालैगा माँ, इब उन तो चालैगा बता। भाई, यो मान सम्मान होया करे, हम भी लेके आया करते, या छोटनी बहू भी लेके आवे है। पीसा पीसा ना देख्या करे, माणस की इज्जत भी देख्या करे, व्यवहार भी देख्या करे। कितने बढ़िया आदमी उसके ससुराड़िये, आया गया आदमी की जितनी इज्जत करे, नू हो जा ना, कड़े बैठ्या हुआ, के खुआ द्यां, के प्या द्यां। सारा दिखावा है, कदे 10 रुपये हाथ पे ना धरे ये आओ जब। तेरी तो सोच के बेरा कोनी माँ के हो रहा है, हैं? पीसे धर दे तो अच्छे हो जाएंगे फिर वह। किसे का नरम भी हो तो किसे का ठाडा हो, को थोड़े दे दे, को घणे दे दे, न्यू चाल्या करे। थमने तो बेरा नी के दिख रहा है, मेरे तो समझ तै बाहर हो रहा है। मैं जो भी बात कहूँ ना, उसने जब भी नकार दे हैं, सारी बात सही कहूँ मैं। किमे सही कोन्या माँ, तेरी सोच पर पड़ रही है, पड़ दे। चल, तू चाय पाणी बना ले किमे, चल। ठीक है, बता के सही कहो है। वा बहू रही, वा बना देगी। मैं चाय पाणी बनाऊंगी, लकड़ी लेण आई थी। तो फिर ये बाई है बेचारे, बालक सै, के आंधी रसोई में बड़ेगी? बहू है इस घर की, क्यों ना बड़ जा भाई? हम 4 बजे उठ के काम करया करते, और आती है घर ना गए, हम भी गए हाँ, आती है काम में लाग जाया करते, सारी जिम्मेदारी ठा रखी है, पागल कोनी मैं। ना, मेरी दादी तो कदे कोनी सर पर चढ़ी माँ तेरे नू। तन्ने के बेरा? हैं? ना। तन्ने के बेरा? बर्दाश्त तो मन्ने करी थी ना वा। गाम में दूर दूर ती जिक्र चाले है, कितनी बढ़िया थी मेरी दादी। तू हाँ। वैसे तो कदे स्यामी बोल पड़ी हो, कदे मुंह में जबान कोनी थी। वा नीचे नीचे गोभी खोद्या करती, तन्ने के बेरा उसका? बोलण लाग गया है। बस असली बात तो या है ना, खून तो तू उन्ने का है, मेरे कानी क्यों बोलेगा? इसमें मेरे पक्ष आली कौन सी बात सै बता, तेरे कानी के इनकी के बात होती, नू उनकी के बात होती, जो बात सै वा बताऊं हूँ। तो मेरे में कमी काढ दो थम, तेरे बाबू भी नू है, थम भी नू है। तो फिर माँ घर में किसे टेम मान्या करे, सुण्या करे, तू किसे की सुणे है कोनी ना, किसे की मानने बता। तो के करूं मैं इब? यो काम गलत करूं? लाकड़ी लेण आई थी, इनने तो गैस दिखे है, फूक दे। तू मैं बता, छोटी सी बात की, चाल के चाय पाणी बना दे रे। उनके घरक्यां ने के दिया सै, क्यों आई इतने दिन में बता, इन बातां के हो था बता। जी दुखी पा रहा है मेरा, लुगाई मन्ने पूछे है, थारा बहू आओ तो दिखा ना के लेके आई है। ये दो चार सीटणे दे के तेरा जी ठीक हो गया? मेरा तो कद्दे कोनी होवे, जब तक ऐसा ही नहीं होगी। हो तो गा तेरा, छड़े हम जा लेगी ना, जिब होगा। ठीक। हाँ तो मार दो। आ जा री। लटका दो फांसी मन्ने। आ जा इब। खून पी राख्या पूरा कुणबा ने। सूट काढण लाग रही है। हाँ, सूट काढूं, धोऊंगी। कै एक सूट दे दिए तेरे बाबू ने? पुराणे सूट है, धोण खातर काढूं हूँ। नया एक भी सूट कोनी ल्याई? चंपा, देवे तो थी माँ, फिर तन्ने बेरा है, माँ बीमार होत रहा है, और फिर के लेके आऊँ, ऐसी हारी बीमारी में जाओ जब कपड़ा उपड़ा थोड़ा अच्छा थोड़ी ना लगे है। अच्छा। फिर इसा ही भी होता है, के फायदा फिर? क्यों? छोरी ने तो जी एक सूट देओ, जी दो सूट देओ, देणे पड़े, खाली तो कोई ना भेजे। तो खाली ना भेजे थी माँ भी, बहुत जिद करे थी, न्यू बोली बेटा एक सूट तो ले जा कम से कम। फिर वा ही बात से, क्यों घर का पे इतना प्रेशर डालो? मेरा तो दिया ही होगा। चंपा, अब की बार मैं कुछ ना ले आई। कोई ना, के है, मेरे संदूक में तै ले लिए। अरे ये रहे, ये सूट तो घणे ही है। न्यू क्यों ले ल्यूं मैं सूट में? देख, मेरी माँ तेरह सूट भेजे आई गेड़े, मन्ने तो न्यू पूछ लिया भी तू भी ल्याई होगी। चलो कोई बात नहीं, नहीं ल्याई तो। और अड़ोस पड़ोस में सारे ठीक हो गए? हाँ, सब बढ़िया है। और चंपा, रही बात सूट की, तो देख, थारा घर का ठीक है, मतलब बढ़िया ब्योंत है थारा। और म्हारा तन्ने बेरा है, बाबू है, ऑटो रिक्शा चलावे है, बस घर खर्च चला ले, वो तो भतेरा। फिर मैं तन्ने के कहूँ तो, तू दिल पर ना लेवा कोई बात, कुछ ना कहती मैं तन्ने, मन्ने तो वैसे ही पूछ लिया। और मन्ने के जरूरत है बावली, तन्ने बेरा मेरे तो सूट इतने हैं जो मन्ने पहरे भी ना हो। बेरा है बेबे मन्ने न्यू तो, पर फिर भी बताना ठीक रहे, बताना भी के, तन्ने तो सारा बेरा ही है म्हारे घर का। हाँ, हाँ, बेरा है मन्ने, मेरे तो कोई बात लुको थोड़ी है। हाँ, जब पूरा जी लगा लिया तन्ने तो ओड़े जाके। अर के करती, तन्ने बेरा मजबूरी में डटा जावे है, जानबूझ के थोड़ी ना, मैं आज तै पहले कदी डटी हूँ। माँ तो कहवे थी, बुला ले फोन करके, बुला ले फोन करके, मैं डाटे राख्या माँ ने, माँ रहण दे दो चार दिन और। माँ से कड़े? माँ घेर कानी जा रही है। क्यों? ना, मिली ना है मन्ने एक बार में। कोई बात नहीं, मिल जाएगी, नहीं तो है कोनी घर ना आवे कोनी की। ना, ना, आवे तो गी, पर न्यू बता, ठीक ठाक है ना माँ? तन्ने माँ का स्वभाव बेरा ही है, दो चार सुना देगी तन्ने, सुन लिए, इस कान में घाल लिए, इसमें तै काढ दिए। कोई ना। चिंता ना करे तू, मैं तेरे गैल हूँ। न्यू तो मन्ने बेरा है, जब तक मेरी भाण मेरी गैल है ना, मन्ने कोई कुछ ना कहवे, और कहवेगा तो भी मैं इग्नोर कर दूंगी। अच्छा, न्यू बता, इब तू आ गई घर ने, 5-7 दिन मैं जा आऊं म्हारे घर ने? हाँ, जा आ, चाहे मेरे लिए तो 10 दिन जा, पर हाँ, माँ तै बूझ लिए कदे। और के, माँ ने पूछे बिना जाऊंगी मैं, नहीं तो तेरे देवर ने भी बूझना पड़ेगा। हाँ। वो घालेगा कि नहीं घालेगा, जाण देगा कि नहीं जाण देगा। क्यों, घणा ही दिन हो गया तो गया, और फिर काम करण खातर मैं रही रे। जदे तो मन्ने माँ तै कही थी पहले, माँ वो आ जाएगी नहीं फिर मैं जाऊंगी, माँ ने तो हाँ भर राखी है। चंपा, एक बात पूछूं तेरे ते? हाँ, बूझ, एक क्यों दो बूझ। जो माँ ने पीछा ने करवा चौथ पे जो अपने दोनों की पाजेब बनवाई थी ना? हाँ। पक्का वे चांदी की थी? क्यों, तन्ने कोई शक है? बेरा ना, मेरी ना कति काली पड़ गई, फिर मैंने सुनार पे दिखाई ना, न्यू बोला चांदी की कोना ये, तो बस पानी मेरी तो काली कोनी हुई, देख न्यू न्यू पड़ी है, तेरी काली क्यों होगी? बेरा ना, मैं न्यू ही तो पूछे थी, अक फिर सुनार भी नाटे था, न्यू बोला चांदी की कोना। ना, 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 इसी कोई बात कोनी। तू ओड़े गई है नी थारे घरां, ओड़े तू बताया करा खारा पानी है, उसका वो चढ़ गया होगा जर जर सा। ना, ना, वे तो मैं लेके ही ना गई, मैं तो एड़े काढ़ के धर गई थी, पहले ही हो ली थी वे तो, मैं तेरे तै बताना भूल गई। देख, मन्ने कोनी बेरा, बाकी मेरी तो ठीक पड़ी है। आपणे न्यू तो है कोनी, आगे पीछे बन के आई हो, दोनों इकट्ठी बन के आई थी। ची वा ले ले तू, ची या ले ले। ना, ना, वा बात तो तू सही कहवे है, दोनों के साथे बनी थी, और न्यू थोड़ी हो सके है कि एक की चांदी की और एक की नकल। वो तो देख, फालतू बातां में कुछ कोनी रहा। न्यू बता, के बनाऊं तेरे खातर? चाय ले आऊं के पानी ले आऊं? किम्मे बनाने की जरूरत कोना, इतना दिन तो तू ही काम करने लाग रही थी, 4-5 दिन हो गए, माड़ी और होगी तू तो। मैं कर लूंगी काम। कोई बात कोनी, ये मोटी हो जाऊंगी, थोड़ा दिन तो माड़ी हुई हूँ। और अच्छी बात है, माड़ा होवे, पतला आदमी हो नी तो भाज भाज के काम करे। अच्छा, मोटी हो जाऊंगी नी तो सरके भी कोनी जाओगा। तो तेरे तै कई बार कहूँ मैं, व्रत कर लिया कर, व्रत करता है नी तो तू न्यू कहवे ना, मन्ने तो भूख लाग है, मेरे पे ना होवे। देख बेबे, और किम्मे कह दे कर, व्रत की ना कह्या कर, इतनी देर भूखा मेरे ते ना रह जावे, जितने किम्मे गिट ना लियो नी, इतने तो मेरा सबर ही कोनी आती। कोई बात ना, न्यू बता, खाना बना दिया था, अक बनाऊं? खाना बना राख्या है, सारा काम तैयार है, लेकिन बस न्यू पूछूं थी, चाय पिएगी, पानी पिएगी, क्या पिएगी? ना, ना, कुछ ना पीऊँ मैं तो, मेरी चिंता ना करे, और मेरा ही तो घर है, जब मेरे को चाहिएगा तो मैं अपना आप बना लूंगी। न्यू भी न्यू कहा करे नी, एक बार नई नई आई है तू। घंटे बाद में पुराणी होगी। वा बात तो सही है। तन्नै बेरा, म्हारे गांव में ना, म्हारे पड़ोस में ही है, एक चाचा की छोरी थी, वो भाज गई। तो थोड़ा ऐसा ही माहौल हो रहा था, जी भी ना लाग्या वड़े। देख, माँ बाप छोरियां नै पालै, पलोसै, बड्डी करै अर बाद में न्यू कर ज्या नी वे, बहुत दुख होवै। अर के धरया भाजण में, माँ बाप नै सीधा होके कह दे भी मन्नै तो इसके गेला ब्याह करवाणा है, करोगे तो ठीक है, नहीं करोगे तो टाल सी। अर उसका माँ बाप नै तो बहुत छूट दे रखी थी उस ताईं, पर फेर भी उसनै इसा काम कर दिया। कदे रोक टोक ना लगाई उसका घर का नै, हर चीज की छूट दी, पहरण की, खाण की, जित मर्जी उत घूमा करती। एक बात बताऊं बेबे, जिसनै इतनी छूट मिलेड़ी हो नी, वाए छोरी इसा काम करया करै। क्यों, उननै शर्म तो आंदी कोनी भी, उननै न्यू बेरा किमे कोनी कहवै घर के। बाद में घर का की नाड़ नीची हो जाए, वे गाल गली में गाम में जाण ज्यू कोनी रहवै। उननै सारी हाण लोग किमे किमे कहे जावै, भी तो हमनै तो सिर पर राखी थी, या बात कहण नै मिलै। देख, वो बात भी देखी जाए, और भाजी भी किसकी गैल है? दूधिया। दूध का काम करे है अगला, बता कै दिन खुआ देगा उसनै। देख, कोई भी हो, चाहे दूधिया हो, जमींदार हो, मैं न्यू कोनी कहंदी कोई आदमी छोटा होवै या कोई आदमी अमीर होवै, पर थोड़ा सा माँ बाप के हिसाब तै भी चालना चाहिए। के के अरमान होवै माँ बाप के। या बात तो सही। Our new कहवै है कि उसकी खातर फौजी ढूंढ रख्या था, रिश्ता होण वाला था कुछ दिनां में, पर फिर भी देख, बस खैर, अपनी अपनी किस्मत है सबकी। हाँ, सही कहवै तू, अपने अपने कर्म होवै, कोई तो कर्म सुधार ले, कोई बिगाड़ ले। अर घणे दिन कोनी रुकै उसके वा, देख लिए तू, धक्के खावैगी सारी उम्र। अपनी जिंदगी खुद खराब कर ली। कर छोड़, आपां भी किस बात में पड़ गया। अच्छा, न्यू बता। हाँ। माँ तन्नै लड़ै जब मन्नै बता दिए। माँ क्यों लड़ेगी मन्नै? इब ताईं तो डरै थी तू। ना, ना, इब तेरे तै बात कर ले ना, इब मन्नै शांति मिल गई यार, ना, माँ भी। चल ठीक है, मैं थोड़ा सा काम रह रहा, वो कर लियो। तू मेरे तै बता दे काम की, न्यू है माँ होगी तो मैं काम कर लागी रहूंगी ना, तो माँ कहेगी ना कुछ भी। मन्नै मशीन में कपड़े गेर राखे, वे काढ़ने हैं। हाँ, तो मैं धो के लाऊंगी, तू बैठ जा। और चाय बनानी हो तो बता दिए, चाय भी बना लाऊंगी। आंदे फिर काम लाग गई तू, आराम कर लेंदी थोड़ी देर। मैं भी करवा दी उसनै गेला लाग के। ये तो जम गया भाई। हाँ रे छोरे, के बात? डर भय कती ए कोनी के? तू भी गया था, जाके बैठ ए गया। तो माँ, मैं एकली नै छोड़ के थोड़ी ना आता, फिर मैं आती के गैल? क्यों, किसनै कही थी रुकण की? हाल चाल पूछ के आ जाता, तू भी लुगाई का गुलाम हो रहा है। तो माँ, उनकी माँ की तबीयत खराब हो रही थी ज्यादा। के गोली लाग रही थी, मर गई के वा? माँ, नू क्यों बोलण लाग रही है उल्ट सुल्ट? क्यों ना बोलूं फिर? परिवार नै कती भूल गए थम तो। माँ, जब घर में दूसरी बहू रही, इतनो ज्यादा तू दिक्कत आ ना रही भाई कि तेरे कन्नै काम कोनी होवे, 2-4 दिन रुकी तो किम बात होगी फिर? हाँ, होवे है ना, कितना नुकसान हो गया। पर तूड़ी भीज गई, ऊपर तै कट्टे देखिए, कितने पीसे लागे थे, ऊपर तै ना पड़े ये नोट। तो घर कानी ध्यान ए कोनी। तो वह दूसरा कन्नै भी करवा सको रे, सारा काम मेरे पल्ले बंध रहो, नू बताओ। के के करेगा यो छोरा? बाहर के काम घणे हो जा हैं। तो माँ, जब कहीं का हारी बीमारी हो जाए, उसमें जाया भी करे और सारा काम होवे है। नू कोनी है कि भाई यो काम है को तो यो ही करेगो। भाई बटेऊ तो और भी सै, तेरे तै तलै तलै फिर। शर्म आ के, कै दिन रुक गया तू? नू इज्जत ना आया करे किसे की। तो माँ, अगर मैं वै तरां रुकतो ना, जब दिक्कत आती। इब नू तो देख, हारी बीमारी में तो कोई दिक्कत आवे कोनी। जे तो नू और कहोगा, देख, बटेऊ आया था, छोरी आई थी, दावा सेवा करके गया है। उनका घर में कोई है कोनी सेवा करनी है। कोनी, जब तो बापू है, वे बुड्ढो आदमी बेचारो, वे तो काम होवे कोई। फिर इब वा होगी ठीक? दवाई दिवा रखी है, थोड़ा फर्क है पहले बीच, लेकिन बोला कि भाई ठीक सै, हो जाएगी धीरे धीरे ठीक। हो जाएगी ठीक। माँ की कती ए चिंता कोनी, घर नै काम इतने पड़े सै, अपना आप देखो ही कोनी थम तो। माँ, मेरे चिंता यही वजह तै ना थी, मगर भाभी रही, भाभी करवा देगी, कोई दिक्कत थोड़ी ना है। भाभी नै ठेका ले रख्या के? काल नै मुंह उठा के बोल देगी, फिर कित के रहोगे थम? क्यों बोल देगी माँ? ऊके तड़कन की भी दिक्कत ना होगी, ऊके घर परिवार कोनी। हाँ, घर परिवार कोनी, बोलते ना देर ना लाग्या करे, समझदारी तै काम ले ले। माँ, या चीज मैंने भी तू समझाइए, ये कोई बड़ी बात ना है। कल नै नू बताओ, कल नै थारे के में दिक्कत होवेगी, हैं, तो हम ना करांगे, ना करांगे कि नू बताओ? मन्ने तो कोई आस कोनी। क्यों? दिखे है ढंग। क्यों? तेरी बहू ने तो अपना घर दिखे है, यो घर तो दिखता ए कोनी। ए माँ, तूने तो बात का बतंगड़ बनाना, मैं किमे कहन लाग रहा, बिना बात ने, उस बात ने चांद पे चढ़ान लाग रही है। छो कोनी आ के? तो ऐसो भी के छो, वो माँ 10 बार नू कह दी, हारी बीमारी थी, हारी बीमारी थी, आप तो डटे ही कोनी रहे। डटे कोनी रहे। कह दी सै, अपणा घर का ध्यान दे ले, ना नाश करवा बैठेगा, इस बहू ने सिर पर ना बैठावे इतनी। करवा कर रहे हैं हम तो, देख, पूरो ध्यान सै म्हारो, अच्छी तरह पता हम के कर रहे हैं, के ना कर रहे हैं। अच्छा, तू ए दादा पाक गया उरे, हम तो किम्मे कोनी। जबान लड़ावे, आज तक नहीं बोल्या था, आज क्यूकर बोल्या तू? सिखा दिया होगा बहू ने। बहू ने ना सिखाया, सही बात पे तो बोल ले जाओगा, मैं कब तक सुने जाऊंगा, नू बताइए। या सही बात है? तो सही है, गलत के है इसमें? गलत के है? बटेऊ है तू उस घर का, इतने दिन बैठा अच्छा कोन लागे। कोई बात ना, आण दे बाबू ने, मैं बाबू ने कहूंगा। बाबू ने के कहेगा? बाबू भी तेरे ही जिसा है। बाबू क्यों है मेरे जिसा? हाँ, देख्या ने सब के मैं अपना उसमें जो सही कहे ना वो बुरा लागे है माँ। मैं गलत कहूँ हूँ? हाँ, गलत ही कहने लग रही है, और सही कह तू। के बात? तेरी सासू मरे थी, तू आगे हट जाता। माँ, जब टाइम उसका आ रहा है मरण का, तो वह मरेगी ना। ये दो जोड़ा हाथ, उल्ट सुल्ट मत बोला कहीं के बारे में। ये ना बेरा कौन से टाइम लक्ष्मी जी पे बैठ जाएगी। अच्छा। तेरा कहना सच हो जाएगा बिना बात ने। लक्ष्मी ना होवे, सरस्वती होया करे। हाँ, लक्ष्मी, सरस्वती, वो ठीक सै, तन्ने दिमाग तो खराब कर रखा है। खराब। ठीक सै, जाओ। तेरा ही दिमाग हो गया, और रखा तो सही कोनी। वही करती रहेगी तू। गोबर भरा पड़ा तेरे दिमाग में, और ना पागल बनावे उधर। इसे ठा लेता है इब, सही कूण में लगा देता इसने। चला गया। बोलूं तो मैं भूंडी इस घर में, डट जा। के करा देवर? राम राम भाभी। राम राम तेरी दो बर। दो बर? और कई दिन हो गए मिले ना, नहीं तो आंदी जांदी राम राम कर दिया करे। इब कई दिन इकट्ठे होए पाछे, बल्कि दो बर के ची, 10 बर करे वे भी थोड़ी है। तो भाभी, तू नू बता, ये देख, काम धंधा तो करना पड़ेगा। काल ना कोई आओगी तो तन्ने बेरा इस बात का। अक उसने पहले तो मेरा देवर स्याणा होण लाग रहा है, हैं? फिर तो मन में लाडू फूटण लाग रहे हैं। ना, मन में लाडू की बात कोनी, नू है। न्यू बता दिए मने, तेरा ब्याह कराण का जी करे न तो मेरा काका तै वहां छोरी बतेरी है, कर दूंगी जिक्र। फिर या जो थारली भाषा सै या समझ में तो कोनी आओ, मेरी माँ का तो कती ए कोनी आओ, क्यों वा है अनपढ़ लुगाई। देख, मैं तो कम पढ़ रही हूँ, जद करके मेरी भाषा बोल रही हूँ, वे तो पढ़ी लिखी है, सही बोलेगी वे तो। ना, वा बात तो ठीक सै, बेरा है, जिस तरह जो थारली या भाषा सै ना, उस साइड तो नू लागे है, जना इन की कम पढ़े लिखे हैं ना। हाँ। एमए कर रखी है उनने। या बात तो ठीक है। है ना? फिर न्यू है, जड़े भी ब्याह होवे, ओड़े की आपे आप बोलण लाग जाए। इब देख, मेरे में कितना फर्क पड़ गया। पहले तो मैं नीरी प्योर म्हारी भाषा बोल्या करदी। मेरी माँ अर मेरे बाबू तो कहे है नी ना, बरवाला का नी, भाटला भुटला का नी, उस साइड तो ब्याह करवाना ही कोनी। अच्छा, तो कौन सा पासे, भ्याणी पासे कराओगा? ना, भ्याणी भूणी तो, भ्याणी तो हम गढ़ आए हैं, लगा ले, भ्याणी तो जिला है हमारा। फिर जिला है तो के पास, आस पड़ोस का गामां में करवा ले। करवावांगे तो के तो गुड़गांव का नी करवावांगे। गुड़गांव की परी ले आओगे। के फिर दिल्ली दाल्ली का नी जावां? दिल्ली वाली तरह बेच के खा जाएगी, होशियार बहुत ओड़े की। फिर होशियार में म्हारे में के कमी है? रहण दे, तू तो भोला भाला है, इतना तेज कोनी। भाभी देख, वो क्या है करना, जिसा देश उसा ही भेष। या बात तो ठीक है। ये तू नू बता, देखिए मैं उड़े लाग रहा हूँ हिसार। हाँ। ठीक है, बहुत बड़े बड़े आदमी आओ हैं, सारे मने हैंडल करने पड़े हैं। सही बात है। तने तौर तरीका समझ में आ रहा है भी इस आदमी तै किस तरह बात करनी है, उस आदमी तै किस तरह बात करनी है। हाँ, या बात। या बात है। इब हो जाए कोई आदमी इसा ज्यादा पढ़ा लिखा होना है, उसने चीजा का ज्ञान भी कोनी होंदा। अच्छा। और के? मैं तो ये मेरा काम में इसा यो फील्ड का है। नू है, देख, ये थोड़े दिन पाछे तो मने ऑफिस में काम मिल जाएगा। अच्छा, फिर तू आज गया कोनी? घर ने के करण लाग रहे हैं? 3 दिन की छुट्टी ले रखी है। क्यों? ये भी ये त्योहार चल रहे हैं ना। फिर तेरा के काम इनमें? भाभी किसी बात करण लाग रही है, ये घर तो मेरे भी सै, ब्याह तो कोनी हो रहा। हैं? या बात दो दो मेरा भाई रहे, दो दो भाभी आ रहे, मेरे भाई के बालक रहे हैं। वा बात तो ठीक है, फिर लुगाई गेला ही सारे तीज त्योहार बनाए जावे। इब तेरा लुगाई है कोनी भी, कोथली देनी हो, कोथली आनी हो, फिर तो आदमी घरा रहंदा सुथरा लागे। कहने का मतलब यो है, जब मतलब गला में वो फांसी का फंदा हो ना, जब सारी चीज सही लागे है। अच्छा, फांसी का फंदा वा लुगाई? और के? फिर तो न्यू करिए, ब्याह कराइए ना तू। फिर देखो, कड़े तै बालक जामेगा तू, कड़े तै तेरी वंश बेल चलेगी। वो क्या करे ना, देख, यो तो ब्याह का लाडू, चाहे हंस के खा ल्यो, चाहे रो के खा ल्यो, खाना तो पड़ेगा देख। देवर, तू तो ऊं डरे, कोई फांसी का फंदा कोनी होंदा। ना, लुगाई ना मैं। लुगाई आई बस स्वर्ग बन जे घर का। आई समझ में? म्हारा घर तो फिर मतलब मेरी माँ, हाँ ठीक है, लुगाइयां की गेली घर सै। हाँ। या बात तो ठीक है। देख, तेरा भाई का ला ले, तेरी भाभी आगी तो बालक होगे, घर खुला रहवे, तने रोटी बनी पावे। चार बालक सै म्हारे। फिर सब दिन जी को लगदा तेरा? और के, मेरा जी लागे रहे। एक परली टांग खींचे, एक परली टांग खींचे। ये सारी हाण चाचू चाचू करके लागे रहे हैं। हाँ। जे थारे लुगाई ना आती तो कड़े तै टाबर होवे रे। या तो सही है। वो म्हारे देख ले, छोटना भाई आले, दीसू यू भी रहे, बड़ना के वो ध्रुव वंशु रहे, हैं? हाँ। चारों बालक सही सैं अपने तो। जी लाग्या रहे। अरे, मतलब किन्ने जावे था तू गेट बंद करके ने? घर ने तो वे मतलब जा रहे उड़ै, घर आले तो खेत कानी। जीरी लागी ना है थारी? जीरी लागी भी कोनी है। और फिर एक चीज और है, जिस तरह बाड़ी में वो करे नलवा, हाँ। हाँ, या तो बात ठीक है, गोडा गोडा होगी होगी बाड़ी तो। हाँ, तो मन्ने तो जाए नहीं बहुत दिन। मैं तो उन बालकां ने जाऊं था लेने, स्कूल में जा रहे हैं। ठीक है देवर, मेरी तो या ड्यूटी सै। सुथरी ढाल पढ़ा दिया कर उनने, किमे नॉलेज आ जाएगी। एक तो वो इसा है, वो तेज है, वो दीसू कोनी। मतलब वो कई बार तो इंग्लिश में इस तरह की बात बोल जाए है, कई बार समझ में, क्यों एक तो थोड़ा वो उस तरह साफ सा कोनी बोलता ना। सही बात है। अब बाकी मेरे बरगी के तो समझ में ही के आवती, जो तेरे ही समझ में ना आवे। हो जाए कई चीजें, मतलब बालकां ने ज्यादा ज्ञान हो जाए भाभी। कोई बात कोनी, 3 दिन छुट्टी है तेरी, मतलब। 3 दिन छुट्टी है, म्हारे घर कानी आ जाइए। घर कानी के आ जा, वा चाची ने देख कर ना कोनी मेरा मन करता ऐसा है। इतनी वा नी गोली कोन मारदी थारे। आई समझ में? उसका किसका मारा है? तमने न्यू बेरा उसका स्वभाव थोड़ा करड़ा है, एक बार बोल के चुप हो जाए वा तो। देख भाभी, तू इतनी देर मेरे धोरे खड़ी होगी ना, ये म्हारे घर के हो, वे भी मेरी भाभी न्यू सोचे, देख म्हारे तै इतना बतलांदा कोनी, हैं? और इसकी बहू के गेली बतलान लाग रहा है। देख। और जब तेरी सासू ने न्यू बेरा पाट गया अक राहुल उड़ै खड़ा था, तो वा भी सौ विचार कर देगी। इसा कोई बात कोनी, तू सोचे है नी, इतनी भी फहमण कोनी मेरी सासू, नी है तो हम तो कहे जाओ। हाँ, बोलण की अड़क है थोड़ी सी। एक चीज बताऊं के तेरे तै? बताऊंगा, साची बताऊंगा, पल्ला गांठ बांध लिए अपने। बता, बता, तू के माड़ी बताऊंगा? आई है ना, जब या मतलब थोड़ी ही न्यू है भाई, ले म्हारे बहू आ रही, इतना सामान ले रही सै। हाँ। बाकी उसकी अमित वाली बहू ना तो वा कोनी। या बात तो ठीक है। एक बात बता, या अपने हाथ की पांचों आंगली की एक सर सै। ना, ना देवर, कोई थोड़ा लियावे धन, कोई ज्यादा लियावे, किसी की बराबरी थोड़ी होवे। बात कहूँ हूँ, लेकिन या चाची तो बेरा कोनी किसी लालची, घणी लालची है। या बात तो मैं भी कहे जाऊं माँ ने, मैं माँ इतना लालच नहीं करना चाहिए, कमाए धन होगा, एक बार लियावेगी वो के सारी उम्र चलेगा? वो तो बात सै। और फिर एक चीज और है, वो इतना उसने वो चटक सा कोनी वो अमित। हाँ, वो भी ठीक है, मेरा जेठ। टाइम पास हो रहा दोनों का। हाँ। घर चल रहे है बढ़िया। ठीक सै भाभी, तू किन्ने जाती? मैं तो किन्ने जाऊं थी, संतोष कने जाके आऊं थी, उसने कई सूट सिमवाए थे। अच्छा। रुपये ल्याण जाऊं, देंदी कोनी। संतोष रपी वा चाची है? हाँ, चाची। बेरा कोनी, पहला तो ठीक थी, व्यवहार खराब हो रहा है के? के बेरा? कई जब वा म्हारे उरा घर का धोरा रहा करती ना, जब तो उसका व्यवहार हमने सुधरवा दिया था मेरे लिए माँ ने। बाकी के बता। ना, न्यू भी धन का घाटा हो, माड़ी नीत हो रही है तो, बेरा नी लुगाइयां का हो रहा है के है। जा आऊं, कदे खेत में डिगर जे। हाँ, जाए और के, और सही के। अपना, मैं भी अपने कर ले काम तू भी। चल, तेरे के लिए चलूंगा। आ जा। ना क्यां ने लिकड़े इस कमरा में तै? देखण लाग रही हूँ तेरी उठ बैठ में। आई है जब तक बोली नहीं है, के हो रहा तेरे? माँ, गलती होगी, कुछ काम बच रहा है के? काम के कोनी बच रहा, सारा ही काम पड़ा है, लिकड़ के देखेगी जब ने। माँ, बस आंख ना खुली, आज लेट होगी थोड़ी, इब कर दूंगी सारा काम। हाँ, तू तो इब गेर देगी छांद। माँ, थम बैठ जाओ, जो भी काम बच रहा है ना, सारा मैं इबे कर दूं 5 मिनट में। के करके भूल रही सा? हैं? और के धर रखा है इस कमरे में, दिखाइए मने। के है इसमें? ले, उस फोन में लग जाए, ये भी फोन चसन लग रहा वो। माँ, किम्मे ना करे थी, माँ से बात करे थी, पूछे थी तबीयत उबीयत ठीक सै के ना। तेरी माँ ना तेरा घर उजाड़ के छोड़ेगी और तू इस बात ने समझे कोनी। माँ, के बोले है तू? तो और के, ब्याह दी थी आधी अपने घर ने संभाल ले, के तेरे मायका में? कोई माँ अपनी बेटी का घर उजाड़ के राजी है के? हाँ, तेरी माँ राजी सै, तीसरे दिन बुला ले, उसकी बीमारी खत्म ना होती। माँ, लाचार है मेरी माँ, मजबूर है, और करे भी तो करे के? के पैर टूट रहे हैं के? लाचार है, आंधी सै वा। ठीक सै माँ, थमने तो बस अपनी बात ऊपर राखनी, दूसरा का दुख दर्द ने कोई ना समझ सके। तेरी माँ का ये दुख दिखे तन्ने, इस घर का ना दिखता किमे भी। तो माँ करण कितना ही नुकसान हो जा, वो ना दिखे तने। के नुकसान हो गया माँ, सब किमे काम करण लाग रहे हम। के आग करे सै तू? छोटी बहू करे आगे आगे काम, अर मैं लागी रहूं, दो काम करके बैठ जा तू। तो माँ, हम दोनों भाण मिलकर कर तो लेवां, थम क्यों करया करो? थारे तो मना कर तो राखी है, ठाड़ तो आगे आगे जाके लागो हो काम के। काम पड़े रहे यार, मैं बैठी देखी जाऊं, मन्ने पसंद कोनी, साफ सफाई पसंद है मन्ने। क्या हाल हो रहे इस घर में, दिखे कोनी? हफ्ता में सफाई होनी चाहिए, जाले इतने लागे पड़े हैं। ठीक सै माँ, मैं गाँव चली गई थी ना, जाते चंपा नै शायद ध्यान ना दिया होगा, मैं ही कर दूंगी साफ। फिर किसने कही थी गाम जाण की? अर गई थी तो उसे दिन उल्टी आ जा, कै दिन में आई है? माँ, मेरी माँ का बुखार ही ना उतरया, और उसकी इतनी भी आसंग कोनी, वो रोटी बना के तो खा ले, फिर के करती मैं? उसका तो टाइम हो रहा ऊपर जाण का, जाण दो, कद बैठे रहोगे तुम उसने पकड़ के ने? किसी बात करे माँ तू? किसी बात करे तू? देखी ना इसी, घर बार ने भूल के ना अपने मायका में जाके बैठ जाए, नू काम ना चाल्या करे। फिर माँ, मैं के रोज रोज जाऊं सूं, नू बता दो ना। तीसरे दिन जाके बैठी रहे। ठीक। कद आँख खुलेंगी, काल ने धक्के लागेंगे उस घर ते। अच्छा ना होए इतने दिन जाना। पूरे 4 महीना बाद गई थी माँ। अरे इबे थम नू कहो तीसरे दिन। चंपा की तरह नू तो कोना, हर महीना 1.5 महीना में तैयार हो ल्यूं। के कही चंपा? चंपा कद जा है? वा बेचारी तेरी मेर में मर गई। इतना काम करे घर का, ना ना जीजी ने ना कहियो किमे, मैं कर लूंगी काम। कोई बात ना, जीजी ने रहण दो घर ने, मैं कर लूंगी काम। और तू उससे की बुराई करे, डूब के मर जा। माँ, मैं बुराई ना करती, मैं बात बताऊं हूँ, जो थम भेदभाव करण लाग रही हो ना। के भेदभाव कर दिया, के भेदभाव कर दिया, बताइए मने। माँ, साफ दिखे है। साफ दिखे है, बेशरम किते की, शामी और बोलण लागी है। माँ, बस मैं थोड़ा गरीब घर ते हूँ, जा ते मन्ने इतनी सुणन ने मिले है। हाँ, अर के लेके आई है? एक तीळी दी है तेरी माँ ने मेरी वा, हैं? उस समय चौड़ी हो रही है के तू? तो माँ, थारी तो कम से कम ले तो आई मैं। तेरे ससुर के भी गैल होना चाहिए था, के बात, जीवे हो, मरा कोनी पे। माँ, देवे थी मेरी माँ तो, पर मैं ही नाट गई। अब माँ। हाँ, तेरी माँ का घर तो लिकड़े जो है, तू तो नाटेगी। इतना काम धंधा उनका करी आवे है, उनका फर्ज है देण का। छोरी छापरी तो जितना देवना उतना थोड़ा। माँ, कित ले जाओगे इतना धन है? नू बताओ, अपने क्या चीज की कमी सै? मैं के छाती पे लेके जाऊंगी किते? तो फिर सुथरी एक मान सम्मान होया करे, म्हारी वा इज्जत सै कोनी। तो माँ, थारा तो मान करया है ना, थारी तीळ तो ल्याई हूँ मैं। क्या कर दिया? मेरा खसम का मान नहीं करया तो मेरा पाणी फेर दिया तने। ठीक सै माँ। ठीक सै माँ, आगे होके काम कर लिया कर, इसमें ना बैठी रहा कर। और घेर में भी जाया कर, डांगर ढोर का भी करया कर। हे माँ, जे घेर का काम मैं ना करूँ तो फिर कौन करे सै? कै दिन हो गए, तेरा बाप करे था उरा काम? हाँ, तो जब तो मैं थी ना, तो फिर तो करना पड़ेगा। फिर 10 बजे उठी है तू, 4 बजे उठा कर, फिर काम करया कर सारा। माँ, 7 बजे उठी हूँ, जब थमने 10 बजे लागे है, और जब मैं सच में 10 बजे उठूँ, तो थम तो बेरा ना कितनी सुनाओ मेरे ते। सुनण के काम ना करे, ना मारूंगी धौल मुंह पे। आगे ते आगे जबान लड़ावे है। ओ ले आगे ने, वो घी भी काढ़ना है। कर रही हूँ। कर रही हूँ। कपड़े के प्रेस कर दिए, कदे धर दे नुए ठा कै ने। इसे भुंडे कर दे हैं। बाबू। हाँ भाई, के बात होगी? पड़ नहीं लेने दो कुहाड़ मेरे यार। डॉक्टर तै इलाज करवा ले अपना। क्या का इलाज भाई, मेरे क्या हो गया? टीबी हो गई? टीबी के एक सेकंड में खर्राटे लाग जा मारण, ना दिन में सोण दे ना रात ने। अरे तो सोना तो अच्छी बात सै मेरे यार, शरीर की खातर है। अरे शरीर नै आराम मिले, पर तुम लेण भी दो क्यूकर। खर्राटे उस आदमी नै आवें जिसकै बीमारी हो। हाँ भाई, ठीक सै, कोई बात ना, दूर दूर रह लिया करो, बीमार आदमी धोरै क्यों बैठो भाई, कदे थारे भी लाग जा बीमारी। जा, कर ले अपना काम। ओहो, मेरी बात नहीं समझा बाबू। के बात सै भाई, बोल। मैं हूँ स्वास्थ्य पर ध्यान दे। तो फिर मतलब की उल्टी करया कर, मेरे स्वास्थ्य ने छोड़, चाहिए के वा बता। मैं तो नू आया था, मेरी माँ ने समझा दे। के समझाना है भाई, उसकी समझा दे। पहले तू मन्ने समझा, तेरी माँ ते के समझाऊं, फिर मैं समझाऊंगा तेरी माँ ते। समझाना के है, समझा मन्ने के समझाना चाहो सै। उस तेरी बुढ़िया गेल पड़ी रह, अमित आली बहू गेल। भाई, इसका तो रोज का साका हो गया है। इब मैं के कहूँ इसने, मैं तो कह कह के हार लिया भाई। इब मैं तो नकटा हो रहा हूँ भाई कत्ती। इब ना तो मेरे कहे सुने की इसके ऊपर कोई असर होता, अगली ऊपर तै जाण दे सारी बातां ने। मैं तो एकला भाई अपना आड़े बैठक में पड़ा रहा करूँ भाई, तम संभालो, थारा काम सै भाई, मन्ने नहीं बेरा, मन्ने बीच में क्यों ल्यो? 24 घंटे घर में कलह आच्छी कोनी होवे, सारा घर ने सर पर ठाए रहो है। भाई, मैं तो जाणू सूं इस बात ने, पर तू भी मेरा सुभा जाणे है बेटा। मैं हूँ जोहड़ के खड़े पाणी की तरियां चुपचाप शांत रहणी आदमी। अर तने बेरा है, जोहड़ के खड़े पाणी के ऊपर कोई इतनी ही भी बजरी, इतनी ही भी काकर बगा के मार दिया रै ना, सारे जोहड़ का पाणी हालण लाग जा रै, कान्ये की काई ते ही पाट्या रै। खड़ा पाणी बहुत खतरनाक होया रै, खड़े पाणी में माणस डूब्या करे। मैं हूँ शांत आदमी, मेरा उठेगा छो, मेरे हाथ तै करड़ा लाग जाएगा, अर या 1 मिनट में दीदे फेर जाएगी। भाई, मन्ने नुकसान तै डर लाग गया। तेरा समझाए बिना बात भी ना बने, तू स्टैंड रे, वा जी बात बनेगी। ते बेटा, माणस ने समझाया जाया करे, डांगर ते नहीं समझाया जाया करता, बेवकूफ माणस ते नहीं समझाया कर। इब इसमें अर एक भैंस में मैं कोई फर्क नहीं मान रहा। भैंस होया करे ना जणू, दबड़क दबड़क भाजली तो भाजे जागी, उसके आगे चाहे काटड़ो आओ, बाछड़ू आओ, बालक आओ, दरड़ती चली जाएगी, उसने कुछ नहीं दिखा, न्यू इसने कोनी दिखता। शामी नाश होना हो रहा है, पर लेकिन इसने वो दिखा कोनी। एक बात बता, ये वा दूसरी थोड़ा अच्छा धन ले रही है, थम बरतो कोई सा? हम क्यों बरतांगे? क्या ना हमने चाहिए है? म्हारे सब क्याहें की मौज रही। बता, हमने किसे जो किमे ले रही है, अगली आप बरते हैं। आप बरते सै। क्यों भूंडी हो, बता या? भाई, या है बावली, इसमें है दिमाग का कत्ती तोड़ा, इसमें दिमाग नाम की चीज नहीं है। मैंने इसते 70 बार समझा रखी है। अरे तू क्यों खामखा इस बहू का पाछा पड़ी रहा करे? जब तू आई थी इस घर में, तू के लेके आई थी? कुछ भी तो कोनी ले आई थी। एक लिया आई थी, एक सूट सलवार में, बताओ, इससे फालतू सब किमे थारे था। वो बरतन लाग रही है, आज ती बरतन लाग रही है। मन्ने इससे कोई उलाहना दिया ना, कदे मेरी माँ ने दिया ना, या क्या धरा बसण देती इस बहू ने, मेरे बात समझ में कोनी आती। अरे ये बात मैं कह दूँ ना मेरी माँ ने, मारण बाजे है मेरे। भाई, इसका तो वो काम सै, वो बांदर का अर वो चिड़िया आला, वो बेरा था ना, वो अपना घोंसले में बैठी थी अर बांदर ने समझावण लागी थी। अक बोला, "बांदर मामा, तू क्यां तै भीजण लाग रहा सै? मेरे इधर अपना जाब्ता पहले करके बैठा है, अपना घर क्यों ना बनाया तू? भीजे तो ना है।" अच्छा, अरे मेरी ससुरी की मन्ने शिक्षा देगी। घोंसला पकड़ के ठा कर सूधा चिड़िया अर मारया रोड के ऊपर दे के, न्यू बोले, "आज दोनों कट्ठे भीज जाएंगे।" ठीक है, वो काम नहीं ना, समझावण चालेगा तन्ने बेवकूफ मान जाएगी। भेवेगी या, सारा कुणबा ने भेवेगी। सारा कुणबा ने डबोएगी, भेवेगी नहीं। न्यू कोनी देखती, कोई गरीब हो जा, कोई अमीर हो जा, गरीब आदमी तो धरती पे बसते होंगे। भाई, मैं न्यू कहूँ धरती के तख्ते के ऊपर, भाई, मैं तो के बताऊं यार, इब कहूंगा भी, अर तो भी मेरी जबान भूंडी बाजेगी। देख ले बाबू यार, कहनी तो पड़ेगी, न्यू बिना के बात बने। भाई, तम दोनों भी तो एक से कोन्या, इब तू किसा है, वा किसी है, देख ले, इन दोनों बदला देख ले। बेटा, म्हारे घर में है ना, सिर्फ और सिर्फ एक निकम्मा माणस है, वो सै तेरी माँ। पता, दोनों वो अपना काम लागी रहे, कोई सी किसे ने कुछ कोन्या कहती, फिर भी बेरा ना क्यां तै, एक ने काख में, एक ने लात में। बताओ, उसने क्यों टाट पे टेक रही है, इसने क्यां तै जूतियां तले दाब रही है। उन मेरे मामा ने बुला ले, वही समझा जा, उन्हां ने समझ में आ जा तो। मामा किसे दिन के हो तो या है ना काम की हो, अपने भाई है, बता जा रही है यार, इसे वैसे। आज ती उन्ने कदे, कदे आके समझाई सै? हमेशा जी म्हारी तो एकली सै, लाडली कोडली सै जी, इस तै कोई गलती भी हो जा, अर तो जी बात ने ओड़े दाब लियो, म्हारे ती बात ना पूछण दियो जी, म्हारी छोरी कदे गलती कोन्या करे जी, म्हारी छोरी कदे कोन्या गलती करे जी, म्हारी छोरी। अरे थारी छोरी सै, म्हारे धोरे के सै भाई, म्हारे धोरे छोरी है कोन्या, अरे म्हारे कुछ भी कोन्या। यो घर खंड गया ना, लोग तमाशे देखेंगे। न्यू देख, बनवारी का घर के बढ़िया था, आज के नाश हो गया। इन छोटी छोटी बातां पे घरां जाके बैठ जाओगी, फिर हांडी पंचायत जोड़दा, वहां खंडवे धरदा। भाई, एक बात बताऊं तने, समय होया करे सबतै बड़ी तलवार, जिसकी होया करे सबतै बड़ी मार, सबतै बड़ा मरहम यो समय होया करे। चोट दे है तो घाव ने भरण खातर यो ए दवाई भी दिया रहे। आ लेण दे वो टाइम, वो टाइम भी आओगा जिस टाइम पे इसने बेरा पटेगा, उस टाइम पे अपने आप न्यू धरती में पड़ पड़ के माफी मांगेगी सब तै। देखिए, मैं न्यू सोचूं हूँ, बिना अपने हाथ कोई नुकसान करे, भगवान करे वो टाइम आ जा कि इसके दिमाग में बात बैठ जा। बाबू। अरे या ए बहू काम आओगी इसके, देख लिए, या बदली ए बहू काम आओगी एक दिन। मैं भी यह बात समझाना चाहूँ, समय रहते समझा दे, समझ आए पाछे समझाणा, कोई फर्क कोनी। फिर तो भाई सांप चाले है, लाठी मारे जाओ, लकीर पीटे ना तो के फायदा? के फायदा हुआ बता? इब देख्या नी, अरे को घणी पुराणी बात सै, 15 दिन पुराणी बात सै। या बीमार पड़ी थी, तड़के सांस थी, इसती काढ़े देणा, गुद्दी तळै हाथ न्यू ला ला के, या बहू है ना, इन्हें बैठा बैठा के तो न्यू दवाई कदे ताती सीळी, या वा, इकी रोटी पाणी जोड़ बकैती, जोड़ बस्ती फुलके ल्या के ताती ताती देणा। बता कौन के वा छोटली बहू करे थी, पर लेकिन इसने करया दिखे तो कोन्या ना। अरे अगत तो देख ले कम तै कम। अरे कम तै कम अपनी अगत में कांटे तो मत बो, सुथरे कर्म करोगे तो सुथरा पाओगे। लेकिन इसका बेरा ना बनाउण का, इसका कद समझ में आवे मेरी सासू की का। या बात सच्चा है बाबू, शरीफ आदमी की शराफत का सभी फायदा ठावै। मरे हुआ शरीफ आदमी की, गरीब आदमी की भी। बेटा, तन्नै बेरा है एक बात का, स्याणा है, समझदार सै, तन्नै समझावण की जरूरत नहीं सै। जंगल के अंदर सफेदे देखे हैं? सफेदे। हाँ, सफेदे के पेड़ ये लांबे लांबे हुआ करें जो, ये सफेदे के पेड़ जितने लांबे लांबे होंगे ना, सबतै पहले वे कटेंगे। उनमें तो सबतै घणे सैंतीर लिकड़ेंगे, सबतै घणी कड़ी लिकड़ेंगी, सबतै घणी बाई लिकड़ेंगी। पाछे इन आडे बांगे इनका पेड़ां नंबर आया करे, क्यों इनमें तो थोड़ा लिकड़े। तो जो सीधा पाधरा माणस होगा ना, उसके ऊपर न्यू खड़्या खोड़िया करया करे लोग। अर जै या होती ना, ना तो देख ले, उसते एक हाथ ऊंची सै, दो लाठी चौड़ी सै। अर जै किसे दिन इसका भगवान ना करे, दिमाग में कोई ओळ आगी ना, इसने एक रपट में चक्कर आवैंगे। बाबू, मैं यो तो सोच रहा हूँ, यो काम नहीं हो जाए, बेइज्जती वाला काम हो जाएगा। बेइज्जती वाला में काम हो जाए, जै बहू के मुंह से नीच गलत सोच जाए तो। लोग छात पर चढ़ चढ़ देखेंगे, के सांग हो रहा है यो। भाई, एक बात बताओ, सिर्फ इस बहू के संस्कार सैं जो इस घर नै आड़ै डाट रहे हैं, और नहीं तो कदे तो उठ बैठ ले। के तेरा उड़ी उड़ी चल है, देख तो लिया कर, आगे टक्कर मारी। के मैं ना काम करूँ, जो काम लेट हो जाऊंगी तो फिर माँ सुनावेगी। तो काम तो करना ही पड़ेगा, लेट के है, थोड़ी देर बाद हो जाएगा, धीरे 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 कर लिया कर, गर्मी घणी हो रही है पहले ही। तन्ने लग गया गर्मी, माँ ना समझे, माँ ने तो बस काम होयोड़ा चाहिए, चाहे किसी भी ढाल हो। ईब के कह दी? कहण नै कसर के छोड़ा है, आपने ना बेरा माँ का, सारे हाण मेरी गैल करे है। नू बता, के बात मैं दूसरा का हूँ के? हैं? दोनों बहुआं में इतना भेदभाव करे है, अच्छा लगे है के नू? जै तन्ने बेरा ना माँ की आदत कैसी है। माँ की आदत तो मन्ने बेरा है, लेकिन मेरी गैल ही क्यों? चंपा ने कदे कुछ भी क्यों ना कहे यार? अरे हो जाए। आदत की जब माना, जब दोनों बहुआं ने बराबर रखे, चल ठीक है, उसका स्वभाव तो जब माना जावे ना कि भाई मैंने लड़ा है तो बराबर उसने भी लड़ा है, पर उसने तो चाहे 100 गलती कर दे, उसने किमे ना कहेगी, और मेरी बिना गलती भी। देख, तन्ने वो बात तो सुनी होगी ना, माँ के अगर दो छोरा है ना, तो एक छोरा ऊपर में ज्यादा मन रहोगा और एक पे कम रहोगा, वही वाला हाल तेरी गैल है। बेशक बेटा के माँ ये चीज होती होगी, लेकिन बहुआं में नू ना करया करे, और इतनी गैल तो कोई ना करे, जहाँ तक मन्ने लगे। तो तेरे तो 10 बार जब समझा ली, उसकी आदत ऐसी है, ऐसी है, तू इन्हीं बातों ने पकड़ के बैठ जा। कितनी गाई गाई करूं मैं, नू तो बताओ, छोटी मोटी बात हो तो करी जाया करे, ठीक सै, इतनी सुनावे माँ, उठती ने, बैठती ने, सोती ने, जागती ने, के करूं मैं? के मेरे ते ना सुनाई, नू बता, मैंने ना सुनी, मेरे ते भी कहने लाग रही थी, अब चार चार दिन रुक के आया, तन्ने शर्म कोनी आ, यो से वो से। सो गुस्सा तो मेरा था ना, मेरा गुस्सा काढना था, नहीं आप तो के कहे थी, आज तो पहले कदे कुछ ना कही, पर वो बात मेरी चीज थी ना भाई, मेरा गुस्सा काढना था थारे तो ऊपर। मैंने तो माँ समझा दी थी, मैं माँ देख, हारी बीमारी में जाया करे, कोई ऐसी बात कोना। तो मैं के जाकर राजी सूं, आपने ना फिर माँ का फिर फोन आवे था, कहे थी बेटा आ जा दो चार दिन, पर कोने के बात है ना हुई तबीयत के? कैड ठीक हुई है, दवाई चाल रही है, दवाई का भी तने बेरा है, टाइम पे रोटी खावे ना, बनावे ना, बनाई ना जाती, खावे तो जब भाई भाभी होते तो नू था कि चिंता ना रहती। अब बाबू है, वो सारे दिन रिक्शा पे डोले है, सवारी ढोता, किस तरह घर भी तो चलाना है। तो कोई नहीं, पर फिर हुई ये, के दिक्कत है? आपने कह दी हुई है ये, पर फिर माँ तो कौन बात करेगा? माँ तो बात तो तने करनी पड़ेगी। रहने दो, इतना कलेश तो बढ़िया मैं टाले कर दूंगी। कोई बात ना, दोनों जना बात कर लेंगे बस। यार उनको एक तू ही तो सहारो है, तड़का ने उनके किमी हो गयो तो उनको देख छोरी तो संभालने जोगी भी ना हुई। चलो ये बात माँ क्यों ना सोचे, मैं तो नू सोचूं उनके दो रोग बेटा है, और जब उनके एक भी बेटा ना होता, उनकी सेवा पानी कौन करता? तो उनको ऊपर बीती कोनी ने, जैके ऊपर बीते है वो ही जाने है। कद बीतेगी तो फिर? अच्छा, अब तू यो चाहवे है, मेरे ऊपर भी आई बीते है। तो जब तक बीते ना तो अगली समझे भी कोनी। तो मत समझण दे, बड़ा बुढ़ा को तो फिर वो होया करे, हक होया करे कहण को, वे तो कहेगा। हर चीज में भेदभाव करे है माँ, ये चीज यार कब तक बर्दाश्त करूं मैं? तने बेरा है। परसों सूट बेचने आया था, फिर? माँ ने चंपा का सूट ले लिया, मेरा कोनी लिया। फिर सूट ने धर के चाटेगी तू, ना लिया तो रहने दे। हर चीज को वो मतलब ना होया कर, मैंने ना चाहिए किमे भी, कई चीज की भूखी कोनी मैं। के करना चाहो वो बता दे फिर। मैं तो बताऊं भी कोनी, किसके आगे रोऊं मैं, माँ बाप के आगे बेरा ना कह सकती, वे सारी हाण बीमार रहे हैं, बेफालतू मैं उन्हें टेंशन ना देना चाहूँ। हाँ, तू दोनों सोचा कि मैं इन्हें टेंशन दे दूं, या ना बता। टेंशन क्या है इसमें? तो मैं सुनूंगा तो मेरे टेंशन ना होगी? क्या चीज की टेंशन होगी? आपने बेरा कोनी घर में मेरी गैल किस तरह व्यवहार होवे है। तो फिर मैंने नू बता, अगर मैं तेरी आवाज सुनूंगा, फिर मैंने माँ के प्रति वो ना होगो। अगर मैं माँ ऐसे ना आवे, जे इतना आवे ना, तो इतना दिन तक सुने ना जाओ, चुपचाप ठीक से रहन दे। अब मैं लड़ाई कर दूं फिर यही बात को फिर। लड़ाई करण की कौन अरे तो नू कह, देख, तराजू का दो पलड़ा होया करे। फिर? ठीक है, तो अगर दोनों ने बराबर रखना हो ने, तो सामान तार दो। तो रख तो कोना बराबर माँ। लेकिन मैं गलत बोलूं तेरे ते, मैं नू कहूँ अगर देख। आप किमे बोलो, बस मैं नू कहूँ, माँ ते समझा दो, ठीक है? अरे वो ही कह रहा हूँ, एक जना ने झुकना पड़ेगा, तो तू झुक ले, वो तो बड़ी है, मैं तो की कहूँगा मैं। इतनी झुकूं मैं? मतलब नू ना होया करे कि रिश्ता निभाना हो ना तो दोनों साइड ते निभाया जाया करे, एक जना कितनी कोशिश करेगा? भाई मन्ने ना, फिर मन्ने माफ करो, तो मन्ने क्यों बुरा करो? नू तो मैं माँ की ओड़ ना लेऊं तो फिर माँ नू कह देगी, बहू की ओड़ ना लेऊं तो तू नू कह देगी, फिर मैं क्या कित जाऊं भाई, मैं कौन सा कुआं में पड़ूं? सही बात है, बिराणी जाई जाओ सो। कौन सुनेगा मेरा? हाँ, ये कहने लग जाओ। छोरियां का तो कोई घर ही ना होता, सही बात है। ओहो। पर आने, ओहो के है? सही बात है भाई, थारे तो घर ही कोनी ना, तुम तो भाई हांडो बदवाड़। हाँ, तो नौकरानी से बत्ती इज्जत है के मेरी इस घर में, तू बता दे। तो घर को काम तो करना ही पड़ेगा तो। तो घर को काम करूँ कोनी के मैं, हैं? तो एक प्यार तै करवावे, मतलब राजी राजी रखे, जिस तरह चंपा ने रखे उसे ढाल मैंने भी रखे, तो मैं दो काम फालतू ना करूँ। अरे तो कोई बात नहीं, तू छोड़ इन बातां ने, नुई चालता रहो, घर के सब के नुई चाले। सबका तो ना चाले, आस पड़ोस में और के बहू आ रही है। कोई ना, तू नू बता, रोटी बनाई कि ना बनाई तने? सब किमे कर रखा है, जब मैं रोटी ना बनाऊंगी तो कौन बनावेगा, नू बता दो। फिर मैंने के सौ भाषण सुनना है माँ कने। तो भूख लाग रही है मन्ने बहुत तेज। खा लो, इब रोटी भी मैं ही घाल के देऊँ के? तो और कौन घाल के देगा? माँ ने बुलाऊं? ना, ना। ना, ना, देख ले, मैं तो कह दूंगा मैं। रहने दो, मजाक ना करो। आते फिर क्लास लगाओगी तेरी। मेरी क्लास तो नू भी लाग के रही है। हाँ, तो एक बार और लगवा दूंगा जो अगर फालतू बोली, चुपचाप रोटी सही है, मतलब हर चीज में मजाक में लेन, कदे नू दाग ले, कदे बहू की भी साइड ले ला, हाँ। कदे उसने भी सपोर्ट करा, कदे माँ ते कह भी दा, पर ना, मेरे ते कहे जाओ, मैं हूं ना सुनने खातर। अरे तो अगर जो हंसी मजाक ना करी ना, तो सारा दिन दिमाग में वही बात घूमती रहेगी और दिमाग हो जाएगा खराब, और दिमाग खराब होगा तो तू फिर लड़ाई करेगी, कह गेल ना मेरी। कितनी भारी काट दे, उतना ही कुटला पे हो जी। चंपा। हाँ माँ। उरा है बेटी। ए राम। काम लाग रही थी माँ, क्यों आई है तू इतनी गर्मी में उरे? तेरे खातर ही आई हूँ। मेरे खातर? और? मोड़े नहीं आऊँ और थोड़ी देर में। तो तन्ने किमे समझाऊं के ना समझाऊं, बावली बेटी। माँ, फिर बैठ के करना भी बात हो सके, घेर में कौन सी बात करनी आई? वा चंबो चाली सै ना घर ने, बात करण दे है। नू बता, पहर लिया के सूट, कितने एक सूट लेकर आई तेरे खातर वा? देख माँ, मजाक तो बनावे ना, तन्ने बेरा है, वा सूट कोन लेके आई, इस बात का दुख मन्ने भी है। क्यों कोन लेके आई? तो मन्ने तेरे ते ठीक है कही थी, पर तन्ने तो मेरी एक भी बात नहीं मानी। माँ, फिर मन्ने के बेरा था, या इतनी मीठ बिजली है, मैं तो इसे भरम में रह गई, मेरा भी बराबर सूट ल्याओगी। क्यों? मैं तो आए गेड़ा ल्या के दूं, मैं तो न्यू सोच्या भी गेला मेरा ल्याओगी। मेरी माँ ने नी कदे भी म्हारे दोनों में फर्क कोन सोच्या, और इसकी माँ कितना दुपांत राखे। तो मन्ने तो बतेरी समझाई थी, तेरे समझ में ही कोनी आई। माँ, कहो तो तू ठीक ही थी, फिर मैं कोनी समझ पाई। मैं तो न्यू सोचे जाऊं मेरी बड्डी भाण है, और कौन है, आगे पीछे इसे तो बात करनी है, यही धोरै रहेगी। या तो तन्ने किमे ना मानती। ठीक है माँ। हाँ, या तो मैंने किमे समझा नी तो बराबर सामान ल्या के देवा रे, न्यू कोनी आप ही आप कर ले आवे। हाँ, न्यू कह मेरी माँ बीमार हो रही थी, किमे बीमार कोनी वा, काम तै छुटकारा पावे सै। अरे इब तो माँ, मन्ने भी न्यू लागण लग गया, या मेरे में फर्क सोचे जावे, मैं इसमें फर्क कोन सोचदी। तू तो ना सोचे, या तो करे ही है फर्क। तन्ने काम में लगाई राखे है, और तू न्यू सोचे बड्डी बेबे है कोई ना। मेरे और बेबे कोनी, मन्ने तो न्यू सोच्या, ले बड्डी भाण मिलगी, और के चाहिए मन्ने? हाँ, मैं तन्ने समझू हूँ। इब ना काम कुम करण की कोई जरूरत कोनी। तन्ने बेरा, तेरा आण तै पहले सवेरे 4 बजे उठ के काम में लाग्या करती या, हैं? एक बात भी ना भुलवाई इसने मेरे तै कदे। तेरा आण के बाद तो नींद हराम में आगी इसकी। सही कह माँ, मैं देख 4 बजे उठूं और या 7:30 बजे उठे, यो कोई टेम होया? अर रोटी बनाओगी ना, तो लास्ट की दो रोटी इतनी मोटी बना लेगी, कितना तो खावे है या, हैं? इतना सारा घी धर के खा ले यार, काम करण ने आगे न होवे कोनी। सही बात। तू बावली सै। घेर का सारी हाण मैं काम लागी रहूं, कदे घेर में भी कोनी आके देखे। न्यू कहवे ना, मैं तो काली हो जाऊंगी, भीतर ही भीतर सुथरी बनने की सोचे। हाँ, काला के भी के काला होना था, काली पड़ी ही नहीं है या। या काली तो तू हो जाएगी पागल। या बात उसने कौन समझावे भी तू के बुरी होवेगी। हाँ, पड़न दे, दुख ना मानिए। और अपना है ना, इबकी बार इसने खींच के ले ले, काम ना करया कर, बैठी रहा कर। के बात, तेरा जी कोनी के? इससे का घणा जी है। माँ, मैं न्यू सोचे जाऊं, मन्ने काम पड़या दिखे नी, काई ले आवे, न्यू सोचूं सारा नमेट के फेर ही बैठूं। ए, जब मैं बैठी तेरे ऊपर, ठीक है। या माँ किमे बोलेगी तो इसने बता नहीं दूंगी। आज के बाद बांट बांट के काम होगा, जितना वा करेगी, जितना मैं करूंगी। कोई जरूरत कोनी फालतू काम करने की मन्ने भी। नू आधा आधा काम ना बांटे, फालतू या करेगी, थोड़ा तू करेगी, इब्बी भी तेरे समझ में नहीं आ रही। और दूना खाया कर बावली, कल ने बालक चिलक होंगे, दिक्कत तो ना होगी तेरे किमे? सही। या के संभालेगी तन्ने? मैं तो किमे खांदी ही कोनी इतना। हाँ। दो रोटी सवेरे, दो रोटी शाम ने खाऊं, इसते फालतू कदे किमे लिया ही कोनी। दूध पिया कर सवेरे सांझ। माँ, चाह ने छोड़। मन्ने दूध अच्छा कोनी लगदा। ए बावली, दूध पियोगी ना तो न्याल हो जाएगी, शरीर में किमे लागेगा, चाह में के धरया है? ठीक है। हाँ। थोड़ा मीठा कर लिया करूंगी। मीठा कर लिया कर, इलायची गेर लिया कर, अदरक गेर लिया कर, जी करे तो उसमें और भी अच्छा लागेगा। और घी अपना कितना हुआ बेबे, खा लिया कर ना। माँ, चीकना। के चीकना? देही में लागेगा घी। ठीक है तो। हाँ, ना काल ना हाथ को गोडे नुए दुखेंगे, जिस तरह मेरे दुखे हैं। ठीक है, मैं रोटी बना के तने दे दिया करूंगी, तू चूरमा चूर दिया कर, वो तो खाए जाएगा। कर दूंगी, चूरमा करके दे दूंगी। अरे बस। सारा काम तू बांट दे, मैं कहूंगी तो उसका चरड़ाका लागेगा। काम क्यों बांट दे, सारा काम वाए करेगी। इब्बे तेरी समझ में कोनी आई के? अरे ले के रही है वा। हाँ माँ, या बात तो तू ठीक है कहवे। देख, सारा सामान मेरा लियाड़ा बरते है, कपड़ा धोण की मशीन, फ्रिज, और तो और मेकअप वाला सामान मैं तो लांदी ए कोनी इतना, सारा लिथड़े जावा सब दिन। क्यों, इसकी माँ तो देंदी ए कोनी इसने किमे। चालाक घणी सै, बचा के धरे है, काल ने अपना काम में लेवेगी या, और तू रहेगी बावली। सारी नी, छोटी मोटी चीज, एक चीज भी 400-400 रुपया की आवे। तो फिर क्यां ते दिया करे तू? माँ, न्यू के हाथ में तो खोसे जावे, आपे चग्गे लगा लेवा। दाऊ खोस ले, नु कह रे, इतना महंगा सामान है, मेरा है, मेरी माँ ने दुआया, कोनी देऊं, तू लिया जे इतना अच्छा सामान चाहिए तो। ये संस्कार तो कोन दे राखे मेरे माँ बाबुआ ने, भी उसका हाथ में तो खोसूं, फिर नी लॉक लगा दिया करूंगी। हाँ, ये संस्कार नु धरे के धरे रह जाएंगे, काल ने तू ये दुखी पाओगी। ठीक है माँ, ये बात बताने खातर उरा आई है के सारी? हाँ, तेरे ते या शिक्षा देनी जरूरी थी। फिर तू मने मने कहे जावा, उसने गेले लिया वा, यो घेर का बच रहा काम वो कर ले रवा। हाँ तो चाल ने, उसने खंदा देंगे उरे, आपे कर लेगी सारा काम। देखिए, तूड़ी ने भी कोनी साम सके, सारी कोठे ते बाहर काढ राखी है। और दिन में समूह के गई थी इसने, या फेर खिंडा दी। फिर तू मने मने कहे जावे है, काम लेने का तो तने कोनी बेरा उसते। लाडो, इब की बार मैं उससे ना कहूंगी, बस तू बैठ के हुक्म चलाइए और बोल। हाँ, थोड़ा सा फालतू कर लिया नी उसने काम, तो पेट का बहाना, सिर का बहाना लेके पड़ जेगी। फिर मेरा जेठ छो में आवेगा। इब की बार बैठन दे उसने बहाना लेके ना, चुटिया पकड़ के घुमा दूंगी मेरी सासू की ने, देख। मैं तो न्यू कहूँ। के भर दिया इसमें, रस्सा है इसमें तो यार। अमित। हाँ भाई। यो तने के ससुरा ठा रख्या न्यारा होण आला? तो के करूँ भाई, नू तो पार पड़े कोनी। भाई, बस देख राम हो जा यार, माड़ी मोटी कहा सुनी। तो भाई, इतनी ना हुआ करे यार, कितने दिन हो गए नू बता, देखते देखते कितने दिन झेल लांगे हम? तो फिर माँ की कोई सा मेर तो कोन लेंदा? बाबू भी माँ ने समझावा, मैं भी कह दी वारी सवेरी। तो मानने तो कोनी माँ कहीं की भी, वो तो अपने मन की चलावे है। तो फिर माँ के कारण घर ने क्यों पाड़े? तो और क्या का कारण पाड़ो? के तो बहू का कारण पाटे करे, के माँ का कारण पाटे करे, दो ही कारण होया करे घर पाटने के। तो फालतू भड़क ना ले, अपना काम तो काम राख। भाई, हम अपना आप संभाल लेंगे, लेना देना, करना धरना, और माड़ी मोटी बड्डे बूढ़े कह दिया करें। भाई, जे इतनी संभालनी होते ने, तो ये कुछ कहते माँ ते, तुम कोई से कुछ भी कहो कोनी। एक वो बाबू बाबू है, वो भी माँ ने समझाई जा है, वो माँ ने तो किमी कहे नहीं। नू बता, के एक दिन पार पड़ जाएगी मेरी नू करते करते भाई। अरे तन्ने लागे है कोनी कंदे, माँ नू कहे है, थाम इनकी दोनों भाई मेर लेओ हो, तू नू कह माँ की मेर लेवै है। तो यार नू बता, इतना फर्क कौन करया करे, नू बताइए। ये बताऊं तन्नै मैं, न्यारा होणा में नुकसान तै न्यारा कुछ भी कोनी। कोई ना भाई, मैं नुकसान ले लूंगा, मन्नै सुख शांति चाहिए। जे अगर घर में ही सुख शांति कोनी ने, तो फिर नुकसान और पैसा की बात कोनी आवे। घणा गेल नै चले जावांगे, उननै देख, ताऊ रामकौर आळां नै, आनंद नै अर धर्मेंद्र होर नै देख, सीर में रह के करोड़ों रुपये की प्रॉपर्टी कर ली गुड़गांव में। भाई, कई स्याणा माणस नै नू कही है, रुपये तू कितना ही कमा लिए, जब घर में तेरे सुख शांति कोन्या, सबसे बड़ा दुख ही घर का होया करे भाई। टेंशन सारे दिन मेरे तो यही दिमाग में चाली जाए, घर में तो सारा दिन हाय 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 चालती रहे। कित ले जाऊं भाई पैसा, खावांगे के? बहू नै तो सारे धमका दे, बात आई वीरमती, इब ती किसे स्यामी बोलण की हिम्मत कोन्या। भाई, धमकाणो बात एक अलग है और फर्क करणो एक बहुत अलग बात है। है, नू बताओ, उन दोनों, दो बहू है, वो मतलब एक नै तो किमी करे है, एक नै किमी, वा नै सूट भी ला देगी, वा नै वो घर जाओ जब वा नै कुछ नहीं कहे, हैं, और उरे वा की माँ की तबीयत खराब रहे, वा नू बता 4 दिन रुकी आई, हैं, तो के हो गयो, वो छाती पे चढ़ गई, मैं आयो तो मेरे तो सुणा, तन्नै शर्म कोनी आवे, नू बता भाई, मैं चले गो, पीछे तो घर थम संभाल रहे थे ने, संभाल रहे थे ने, किमे दिक्कत आ गई थी वा चीज में? अरे कोनी आई दिक्कत, मैंने कह भी दी थी। लेकिन मानने तो कोनी भाई, मैंने तो कही भी थी। न्यारा हो गया तो सारे डबल खर्चे हो जाएंगे। एक तो दो जगह चूल्हा जले, एक एक जगह चले, बताइए, सारे सामान डबल डबल ल्याणे पड़ेंगे, कौन सा फायदा होगा? कोई ना तो भाई, इब लग तो हो लियो जो होणो थो, इब आगे को भाई मैं अलग कर लूं, मन्नै कोई दिक्कत कोनी, पैसा लागेगा ना, एक बार लाग लेगा, फिर धीरे धीरे चाल लेगा। अरे सुन, मैं एक बात, एक चीज और देखिए, एक चीज कही है, दूर का ढोल सबने सुहावना लगे। अगर मैं न्यारो हो जाऊंगा ना, तो माँ भी मीठी मीठी बोलण लाग जाएगी अपने आप, अरे उनको भी आपस में तालमेल मिल जाओगा। ओ भाई, रहण दे, तेरी स्कीम ना हाथ जुड़वा ले, ना लोगां नै दिखावा कि भाई इनका घर में पाटम हो रही है। कई बार छोटे भाई यार, छोटे बालक रहे ने, वे भी सीख की बात कह दिया करे भाई, गलत ना कह रहा, और इस चीज ने मान के देख एक बार, तन्ने अपने आप बेरा लाग जा। भाई, मन्नै तो देख लिया ढंग, इस घर का सौदा डामाडोल होंदा दिखण लाग रहा है। यो है बेरा पाटा नहीं थी तो। तो पैसे थोड़ी लगा रहे हो यार, ये ईंट पहले की पड़ी खराब होवेगी, नू बता, एक कमरा बनवा लियो रे, मैं कि दूर तो जा कोनी रहा भाई। अरे कमरे तो तू दो बनवा ले, लेकिन मैं नू कहूं न्यारा ना होवे। भाई देख, मैंने तो मन बना लियो, मैं होऊंगा न्यारो, चाहे तू कुछ भी कहे जा, चाहे कोई कुछ भी कहे जाओ, मेरे समझ से सौदो हो रो बाहर, तो मैं तो न्यारो होऊंगा। और मैं अपने, काल मिस्त्री आ जाएगा, चिणाई चाल जाएगी, अपने एक कमरा बना लूंगा। इस घर में भीत खचेगी, हैं? के अच्छे लागेंगे? भाई, कहीं और तो के अच्छा बुरा बनना है, नू बता। ये भी लगा अपने घर में दिक्कत चाल रही है, कोई दूसरो आके नू करके जाओ कि भाई तुम यो क्यों करण ला रहे हो? कहीं ना कहीं तो कोई मतलब कोनी भाई आजकल, ठीक है। और दूसरे तो राजी हो रो हैं, हाँ हाँ, बढ़िया है, बढ़िया सुनाओ है कि तो बहू। देख भाई, मन्नै तो आज थारे दोनों हाथ की मैं कही हो तो मेरी गलती। भाई, तेरी गलती मैं किमें बताऊं ही कोनी यार, तू तो अपनी जान ते भी ज्यादा चाहे मन्नै। फिर मेरी इतनी सी बात मान लो थम। भाई, प्लीज यार भाई, हाथ जुड़वा ले यार, मन्नै मजबूर मत कर यार भाई। घरां में कहा सुनी चाल्या करे भाई, मेरी बात ना समझ। तू भी यार इसे बार, एक बार मेरे बारे में सोच के देख यार, तू वो चीज तो ठीक है, लेकिन एक बार तू वा के बारे में भी सोच यार, वो के ऊपर के बीतती होगी जब माँ का नहीं इतनी इतनी सुनती होगी, डेली सुनाओ यार, एक दिन की वो है करे कोई। तू के इन चीजां में कितनी बार बताऊं यार, सब किमे तेरे आगे चाल रहे हो। ठीक सै भाई, कोई बात कोनी, ना मानता तो। भाई, थोड़ो सो बता दिए, और कोई काम में कमी लागे ना तो यो चीज तो करवा दिए। देख, मैं तड़का ने पैसे लगाऊंगी और जो किमे कमी रहेगी फिर वही चीज, क्योंकि तन्ने ज्ञान है इन चीजों का, देख, कोई दिक्कत कोनी। मिस्त्री ने कह दूंगा मैं, बिट्टू लुहार आ जाएगा। ठीक, बढ़िया मिस्त्री है, ना दिन में बीड़ी पीवे, ना चाह ती गायब, चोखा काम कर देगा। ठीक। और भाई, छेद दिए गाटर पाथर की, लेंटर की दिए ना, गाटरां ने सुसरे कदे फेर बनावे, पाड़ के ऊपर तो लाग जा, सुथरी छात रहे, लेंटर में तो पीसे पीसे लागणे हैं भाई। ठीक। ठीक है भाई, कोई ना। और तुम्हें सामान की जरूरत होगी ना, हाँ, मैं मंगवा दूंगा। ठीक है भाई। के हो रहा है? हो के रहा है? मैं तो न्यू चाहूँ, अक मुट्ठी की तरियां इकट्ठे बैठे रहे ना सारे के सारे, जब ताकत सै, खुलते खाक की हो जाएगी, बंद मुट्ठी लाख की होया करे। तो इकट्ठे रहना तो कोन चाहवे, बनान दो अलग। क्यों बना लेण दे? तू क्यां तै चाहवे है? तू न्यू क्यों चाहवे है? कोई न्यारे होकर रहण लाग जा। तन्ने कोना चाहिए के सारा घर बंध्या रहे, सारे माणस कट्ठे रह, एक छात तले रह, यो प्यार प्रेम न्यूए बण्या रह। तो मैं तो न्यूए चाहूँ थी, आगली ने न्यारा होणा है, होण दो। आता दाव का भाव बेरा पाटेगा ना, जब बेरा पाटेगा, नहीं तो आगे तो आगे मिले है सब किमे। तो कोई बड्डा स्याणा कोई न्यू कहेगा उन्नै, कुछ ना धरया न्यारे होण में, कट्ठे रहो, जब बते इस घर में कट्ठे रहेंगे। तू चाहवे न्यू सै, अगले तो फिर बेचारे के करे, वे तो जाएंगे डरते। अरे बड्डे स्याणे तो ये ही हैं, मैं तो पागल बना राखी उन्नै, मेरी मान्नै है के? यार दे, तन्नै कौण पागल बणा दे, असली चील का पेशाब सै तू। मैं जाणू हूँ तन्नै, कोतरी सी आंख्यां आली, तेरे तै स्याणा तो पीलिए का रोग सै ना। मन्ने सुणाण लाग जो हो, इनने किमे ना कहते। मैं तो न्यू सोचू थी, बसा रह जाए यो घर, बंधा रहे बुहारी की तरियां, लेकिन इनने रहना कोनी। क्यों, सारे ऐश आराम मिले कोनी उड़े, मैं बोलण नै दिखूं ना उड़े। मंदी बोल ले, ये कड़ी पड़ जाएंगी, ये गाटर टुकड़ियां की छात सै, भर भरा के तलै आण पड़ेगी। छोह में मंदा ना बोला जाए, एक तो ना बैठ जाओ आराम ते। तो मन्ने भी क्यों आंगली दिखाण लाग रही है? मन्ने भी न्यारा करेगी के? मैं भी किते जाकर रहण लाग जाऊंगा। हो जाओ, अपणे बेटा की साइड हो, थम तो हो जाओ ना। हाँ, तू आड़े एकली रही है, फिर राजपाट के ऊपर मार के कुंडली की जागी, एकली रह की जागी। घर कुणबा बहुत, कुटुंब कबीला बहुत घणा जरूरी होया करे, दुख सुख में मैं काम आवे किधर है। मैं इस परिवार में रही हूँ, कुटुंब कबीला में रही हूँ मैं। ये बहू नै ना बेरा के होया करे परिवार। तू इसने तावण लाग रही सै, तेरे लखणां, तेरे चलतरां नै देखे, या बेचारी न्यू सोचे है, क्यूकर इस घर में शांति बनी रहे, ना तू न्यू कास कास रखेगी। बेचारी अपने घर ने छोड़ के जा जाण लाग रही ना, कोई नहीं जाणा चाहता अपने घर ने छोड़ के। अरे या बहू, इस बहू जिसी तो कदे बहू ही कोन्या जामे, उसके मुंह में जबान कोन्या और तेरे मुंह में लगाम कोन्या। आई बात समझ में? लगाम तो मैंने लगाए राखी थी, इब बुलवाई हूँ इसने मैं, कत्ते चुप्पी साधूंगी। रहण दे, तन्ने ते, मैं तो कितनी बार का चुपचाप बैठा था, ठीक थी तबीयत मेरी, तू बैठी है और तेरे दो बोल सुणते कानां में पड़ते हैं, मेरी तो माथे की नस भीं भीं करण लाग गई। बेरा ना तू बीमार करके मानेगी, मेरा खोपड़ा पाटेगा किसे दिन देखिए। मैं भी मर जाऊंगी तो यो ढूंढ क्यां खातर बनाया था, इन बालकां खातर बनाया होगा। तो रह क्यों ना लेण देती, क्या था इसने, तू हमेशा ताणे राखे है, बेचारी ज्यादा जाण लाग रही है। मन्ने सारे घर की कहानी का बेरा है, मर कोन्या रहा मैं, मैं पागल कोन्या सूं, ना बोलता तो क्या होया, दिमाग से सारी समझूं इस बैठक में। लुगाइयां तै भूंडा हो रहा है, ये बालक समझाने चाहिए, उल्टा मन्ने कहण लाग रहा है। तो मैं तो बतेरी समझाऊं, मैं तो समझा राखी है, मेरे कारण नहीं तो काल सांझ ने ठा ले ये अपने टाम टब्बर ने, ठीक सै, मन्ने कह राखी सै, तू और कह दे एक बै, कदे बैठे रहो, रह लो अड़े, कित जाओगे, किराए के मकान में पड़े रहोगे, यो अपना है जी। मैं किसे ने ना कहूँ, जिसने घर चाहिए ना, उसने अपना आप दिखेगा। तू तो कोने हाँ, कोनी कहूँ मैं। मन्ने बेरा है, तू तो चाहवे न्यू सै। क्यों? ये किमे कह देंगे, छोटा बाप के हो जाएंगे के? तन्ने मन्ने बेरा है, क्यों ना अच्छी लागती, अच्छी तरियां जाणू सूं। या बेचारी थोड़ा गरीब खानदान ते है, माड़ा इनका ब्योंत बोदा है। या छोटली किमे लेके आ रही सै, ज्यादा तू इसने टाट पे बैठा रही सै। अर या बडली, या बेचारी किमे ल्याई कोन्या, ज्यादा तन्ने वा भूंडी लागे, आंख का कणक बन रही है तेरी। थारा तो हो रहा दिमाग खराब। मन्ने कुणबा तै कोई लेणा देणा कोनी, उड़े तो ढंग तै रह ले। तो बोल। तो ढंग तै क्या माटी खा है? सुथरी तरियां काम करण लाग रही, सारे अच्छी बढ़िया तरियां ओढ़ण पहरण, पल्ले का ध्यान रखण लाग रही, गाल में किसे तै बोलती ना चालती ना, काम जावे है, काम आवे है, और तू चाहवे के सै? बोल ढंग का कोनी, थमने तो थारा के चुप रहेगी, सीधी छिपकली जो बने है। तो तेरे आगे इतने गाल दे है? हाँ, दे है ना। यार, दे। थमने के बेरा? झूठ मत बोले। काम का काम करे कोनी और फिर कदर भी कोनी मेरी तो। तेरी कदर किसने कोनी करी? तू देवी है के? तेरे आगे कोडे मुंह होण लाग जावां के? के कदर करां तेरी? माला पहरावां, बरत रखण लाग जावां तेरे नाम के? मैं नू ना कहती, बरती रहो थम। मैं जो कहूँ वो काम कर ल्यो। तन्ने कुछ कहणा ए कोन्या आंदा, जै तू किसे दिन की हो ना, अर तो ये दिन देखणा ए ना पड़े। के काम कर ल्यो, के कहणा आवे सै तन्ने? मैं किसे दिन की होती ना, होती ना, तो थारा ढूंढ ना बसता। कै साल हो गए उड़े बस रही हूँ। तन्ने बसा रखा है, बसाओ हम बसे बागे। और के थारी माँ ने बसाया है यो? हम बे, यो बस रहा है। रोज की रोज अड़ोसी पड़ोसी छातां चढ़ चढ़ के सुणन लाग रहे म्हारे तमाशा ने। हट, यो घर है चिड़ियाघर है, जंगल बना रखा है। तो या मनहूस इसी आ रही है जब कलेश होवे है। या मनहूस क्यों है? मनहूस तो कोई और है, मैं तो नाम भी ना लूं, मेरी तो जबान कट जाएगी। तेरी बेरा ना क्यों ना कटती, कट के पड़ेगी एक दिन जबान तेरी। मत ना इतनी बोल्या कर। मनहूस है, के मनहूसियत फैला दी इसने इस घर में। और के, रोज का कलेश होवे है, मनहूसियत है या निर्भाग। कलेश तू करे है, निर्भाग। मैं क्यों करूँ हूँ? ले है, मेरे में गलती काढ दे है। तो मेरे सर पे क्यों चढ़ण लाग रहने दे। मैं सोचूं दो घड़ी बात कर ले, दिमाग सही हो जाएगा, संतुष्टि मिल जाएगी थोड़ी सी इससे बात करके। रहने दे। संतुष्टि तन्ने दे दूं, तन्ने मैं करया हूँ संतुष्ट आज तक कदे? संतुष्टि चाहिए इसने। बकवास करण लाग रही, ले हरी ढीमसा माथा लेकर मेरे सामने आके बैठ के आंख्यां में आंख घाल के मेरी गेल्या न्यू लड़न लाग जाएगी, चब्बे मारण लाग जाएगी, हाय खा ल्यूं, हाय खा ल्यूं। के चाहिए बेरा ना, राम जाणे। देखां है भाई के बनेगी बनवारी, हाय रे मर गया। देख ले महाराणी ने, किस तरह आराम ते सूती है, काम कोनी कर मजे। खड़ी हो। चंपा। चंपा, क्यों? दिन में भी सोवे तू, रात में भी सोवे। क्या हो गया नू, इतनी जोर जोर ते क्यों बोले है? काम के तेरा बाप का तेरी माँ करण आवैगी, न्यू तो बता दे। चंपा, नू किस तरह बोले है तू? क्या हो गया तेरे? ठीक बोलूं, मेरे तो गलतफहमी थी जो सारी हाण काम लागी रहंदी। तू तो आराम करे सब दिन। चंपा, तन्ने अच्छी ढाल बेरा मैं आराम क्यों करण लाग रही हूँ? डॉक्टर ने मेरे तो आराम बताया है। के गोली लग गई तेरे? यार, मैं प्रेग्नेंट हूँ और डॉक्टर ने 3 महीना बिल्कुल बेड रेस्ट दी है मेरे ते। तेरा तो तीसरा दिन का बहाना है, कदे किसे बीमारी का नाम ले ले, कदे किसे का। अर इब मैं प्रेग्नेंट हूँ, तेरा नहीं हो मकोड़ा भी। चंपा, किसी बात करे है तू? सही बोल्या करे के? क्यों, गलत के कह दिया मन्ने? कै साल हो गए तेरा ब्याह ने? दो ही तो साल हुए हैं। तो तेरे इब होगा बालक है? यार, कौन सी बड़ी बात होगी इसमें, तू नू तो बता दे। और तू इतनी जोर जोर ते क्यों बोल रहा है? के बात है, नू बता, तेरे ते काम ना होवे? कोई ना, मैं कर लूँ, तू आराम ते बैठ जा। करना पड़ेगा, मैं तो मेरा जो सा हक में आवे नी वो ही करूंगी। चंपा। हाँ माँ, देख ले आराम ते सुत्ती है। इसे तो बहाने चाहिए काम के। माँ, बहाना कोनी करती, सच्ची में कती आसंग कोन्या, चक्कर आवे सवेरा ते। महाराणी ने गिटते आन कोनी चक्कर आवै ना, धणी धणी पक्का खा जे तू। और क्यों जूस, फल, किमे भी आ जाओ। सवेरे तो खाया है मैंने कुछ। किसने देख्या इसने खाया है कि ना? सवेरे तीन रोटी तो खाई थी, अर एक दूध का गिलास लेके बैठी थी। अरे माँ, तेरे बेटा ने देखा है, क्यों झूठ बोल रहा था? हाँ, तन्ने देखा था। मैं झूठ बोलूंगी के? शर्म आ के किस तरह बदतमीजी करण लाग रही उठे? हम तो घर के सारे झूठे हैं, तू ए सच्ची है। एक तो तेरे बाप ने किमे कोनी दिया तेरे ती। चंपा, के हो रहा है तेरे? नू किस तरह बोल रहा है? सही कहण लाग रही, बोलेगी या, बुलवाण के काम करे है तू। छोटा बड़ा की कति शर्म भूल गई के तू? हाँ, तू भूल रही है और बड़ी। माँ। बेवकूफ तो जो मैं तेरी इज्जत करण लाग रही थी आज लग। मेरी बात सुन, इस खाट ने छोड़, आगे होकर काम कर ले। तो माँ, कर लूंगी काम, कितने कर लूंगी, कद? चंपा। अगले दिन है। बस 10 मिनट मैं आराम कर लूं, उसके बाद मैं अपना आप कर लूंगी। 10 मिनट कोनी, 1 घंटा तो हो लिया तन्ने खाट में पड़ी ने। रोटी खाणी आज, कर लूंगी, तड़का बना के देवेगी? ठीक से, मैं अपना बना दूंगी। पर नू बता, आज तक तो तू मैंने बाण बाण रखा करती, ये अचानक तेरे क्या हो गया? कुछ बाण तेरी सच्चाई का बेरा पाट गया इसने। कौन सी किसी से तू? कौन सी सच्चाई? पागल थी जो तन्ने बेबे कहूं थी, फिर तू के जाणे बेबे होवे के चीज है? मैं ना जानू। हाँ, कोनी जाणे। के ना करया मन्ने तेरी खातर, नू बता दे, हमेशा अपनी छोटी बाहण की तरह रखी है तू। अच्छा, मन्ने के कोनी करया, न्यू बता, मेरे घर जितनी बार भी गई हूँ नी, तेरा बराबर सूट ल्याई थी, अर मेरी माँ आई गेड़े देखती, और तू कदे भी कोनी ल्याई। अच्छा, तो सारा रोला सूट का से? न्यू ए आ ज्या सूट। काम करना पड़े है, ठीक? चंपा, माँ की तो आदत से, खैर, इनकी तो मैं सुन लूं, पर तेरे ते या उम्मीद ना थी मने। अरे, अच्छा। तन्ने तो म्हारे घर का सारा बेरा है, किसे हालात है, किसे ना। ये धक्का के ढूंढ रहे नहीं, मेरा आगे ना करे। कोई दराज को लाग रही घर में, कुछ भी दे सको थे। सारा सामान मेरा बरत गई, सारी मशीन मेरी तोड़ दी। चंपा। बस ये मगरमच्छ के आंसू दिखा दे है, मेरा जी तो नू करे है, मार दे इसका एक आधा। माँ, माँ। तेरे को किमी कोन लागे, इसकी तो मैं सुधारूंगी, या न्यू कुछ भी कोनी करे। के कर लाग रही है तू? नू तो देख ले मेरी हालत किसी है। माँ, इसकी हालत के है? नू बता ने, के गोली लाग रही है? काम तो बस ध्यान नहीं जागी 24 घंटे। ए निर्भाग, थोड़ा बहुत नू सोचना चाहिए अपने घर के बारे में। इसने किमे भी ना दिखे ना। प्रेग्नेंट तो और लुगाई भी होवे, सारी काम करे, तेरे आली ढाल कोनी खाट पे पड़ जाए। चंपा, किसी के दिक्कत हो जाए, किसी के ना होवे। अर माँ, एक बात बता, तेरी खातर इस बालक ते ज्यादा जरूरी इस घर का काम से के? कौन सा बालक? किसका बालक? झूठ बोलने लग रही। ये ड्रामे किसी और ने दिखाइए। कौन मानेगा तेरा है कि ना बालक? इतना खा जा है जब इसको दिक्कत हो जाए। कैसे? मैं झूठ बोलूंगी इस बात खातर? सही झूठी, सच्ची किस दिन बोली तू? तने गिटन खातर चाहिए, सीधा सीधा बोल दे, के लेना है? ना, मैंने किमे ना चाहिए। अर माँ, रही बात काम की, सारा काम करूंगी मैं, लेकिन कल जे इस बालक के किमे हो गया ना, तो मेरे ते ना कहिए फिर। ले। धमकी किसने दे है? किमे होगा जब ने, आगे होके काम कर ले। माँ, मैं छोटा मोटा तो सारा काम करने लाग रही हूँ, बस बोझ भार का ही तो ना करूँ। बोझ भार का करे कद है तू? करे कद है? घेर में जाके देखा है कदे? हैं? गोसे थापे हैं कदे? दूध काढ़ के देख्या भैंसां का कदे? ना, सही बात है, मन्ने तो कदे ना करया, सारा काम तो तुम दोनों करो हो। करां या फिर, इसमें के शक है? सारा गाम राम बता देगा या बात तो। तो ठीक सै, जब तुम करो तो फिर इब मन्ने क्यों सेधो, इब कर लियो थम। सेधे हैं, बताऊं के, सेधे तू हमने है। माँ, म्हारी छाती पे आके बैठ गई मनहूस किते की। स्यामी और बोले तेरे या। देही ना बता दूंगी, इब काट जबान, काट दूंगी जबान ने। बारणा आ जा, ले आ माँ इसने, काम करवा ले। चल आगे हो ले। माँ की बच्ची आई सै। आगे न हो ले, मर ले, शर्म में कोनी आवने। बेटी, खड़ी हो, खड़ी हो तू। शर्म आवे तने? के करण लाग रही सै? तने नू बेरा है ना, इस बहू के दिन लाग रहे सै। साला झूठ बोलने लाग रही है। झूठ या ना बोलती, झूठ तू बोलने लाग रही सै। बाबू, क्यों माँ पर हाथ ठाओ? बेटी चुप हो जा, घणी मत बोले, समझ गई? नाश की जड़ सै तू असली इस घर में। मैं नाश की जड़ हूँ? हाँ, तू अर या रांड, दोनों ने मिलके इस घर में कति तबाही ल्या राखी सै। तबाही इसने ल्या राखी, तबाही तो मेरे ऊपर बोलने लग। इतनी बोले है, ये भी बोलने लाग रही है तू। तेरे ती 70 बार समझा राखी है, मखा मान जा, किसे दिन मेरा छो उठ गया ना, उस दिन तने, भाई छोरे तू सही कहता रे, या लत्तां की गुलाम सै। मैं न्यू सोचूं था, मखा देखा बातां तो बात दब जा, पर लेकिन या माने कोनी, मेरे घर का टिब्बा ठा के मानेगी। जै इस छोरे, इस बालक के किमे हो गया तो जो इसके भीतर, अरे क्यों लुगाई होकर लुगाई की बहन हो रही है तू? हो गयो कि राजी? अरे यार कौन सी गाज है? तू क्या इतनी फालतू बोले? लेकर चल। अरे माँ, सत्यानाश की जड़ सै ये दोनों की दोनों, या सर पे बैठा राखी है। इसने के कसूर कर दिया? इससे तो पहले आई होगी, कसूर सिर्फ इतना। इब तो राजी होगी, हैं? कलेश करवा के ने। इसका हाथ मत लावे, इसका हाथ मत लावे, तेरे जी तम बेरा ना, मैं इसी कह दूंगा, ठाई जागी ना धरी जागी। ए बदकार, बेशरम किते की। मेरी वजह से इस घर में कलेश ना करो। हाथ जोड़ के माफी मांगूं थारे सारां ते, जे मेरे ते किमे गलती हुई है तो। बेटी, तेरे ते कोई गलती कोनी हुई, गलती हुई है ना, अर तो वा मेरे ते हुई है। जिस दिन पहली बार मैंने इसका यो रूप देख लिया था ना तेरे प्रति, उसे दिन अगर मैं कोई एक्शन ले लेता, अर तो आज यो दिन नहीं देखना पड़ता। लेकिन आज मैं हाथ जोड़ू हूँ मेरी बेटी, तू बीच में नहीं बोलेगी, तेरी सदा मानता आया हूँ, लेकिन आज तेरी यो बनवारी कति नहीं मानेगा। आज मैं इस घर में तने कति नहीं रहने दूं, इस घर ते, इस घर के माणसां ते, अर मेरे ते तेरा कोई रिश्ता नहीं। ठा के अपना झोला झंडा रहने दा, गोली गेट हो जा, लेकर जा रे। कोना चाहिए मन्ने तू। स्याणा, मैं कित जाऊंगी? इस घर के सिवाए मेरे तो और किम्मे भी कोनी। चल। के ले आओ किसने? स्याणा, मैं किते कोनी जाऊं। माफ कर दे। तन्ने माफ कर दूं, तन्ने माफ कर दूं? अरे सारी उम्र या बहू तेरे ते माफी मांगती रही, जिसमें जिसकी कोई गलती नहीं। सारी उम्र मैं तेरे आगे हाथ जोड़ जोड़ के न्यू करता रहा। मैं तो लालच में पागल हो रही थी। एक काम करो, तुम दोनों जणी लिकड़ो। ना, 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 थारा म्हारी गेला कोई वास्ता नहीं। थारे दोनों के कारण मेरे पूरे घर में बदबू उठ रही है। तुम लिकड़ जाओ। ओए माँ। जा। बाबू, ना बाबू। तने संदक नू बेरा न्यारे होण खातर न्यारा मकान बनाण लाग रही है। तेरा फिर भी सब्र नहीं होया, हैं? महीना 20 दिन का किमे सब्र होया अगर आदमी का। अर इसे ब्याह की तू होगी। यो व्यवहार नहीं करना चाहिए था। स्याणा, गलती होगी मेरे ते। आइंदे पाछे आराम ते बात करूंगी इसके गेले, कदी कुछ ना कहूं। या के तने गलती एक बार कर ली, 20 बार कर ली तने, और 10 बार तने माफी मांग ली। बस लास्ट मौका। क्या का मौका? इस घर की दो फाड़ तो थमने कर दी, इब चार करनी बाकी रह रही है। तेरे माँ का सबर कोनी हो, अपना ठा बैग और तेरा घर खींच दे। स्याणा। मन्ने कोनी इसी लुगाई की जरूरत है। बुढ़ापा क्यां तै बिगाड़े है, जिस उम्र में तेरा साथ चाहिए, मन्ने अकेला छोड़न लाग रहा है। मन्ने मेरी औलाद नहीं चाहिए थी तन्ने? अपने दोनों के दोनों सपूत तो इतने अच्छे लागे, या किसे की बेटी कोन्या के? बहू तो बेटियां ते भी बत्ती होया करे। तन्ने ये दोनों के दोनों बालक, दोनों औलाद तेरी, तन्ने अपने खौफ के नीचे इसी ढाला दाब ली है, जणु गुलामां ने कोई दाब लिया करे। ना। कदे नहीं बोलण दिया तन्ने कोई सा, और यो तन्ने मेरी गेल्या करया। पर लेकिन आज जब कदी नाक के ऊपर तै पानी लिकड़ गया था ना, जब बनवारी ने हाथ पा मारे हैं, अर नहीं तो मैं सदा तै शांति का। तू लिकड़ जाओ बेटी, तुम जाओ। बेटी, देख, तू माफ कर दे। मैं भूल गई थी, तू मेरे घर की लक्ष्मी है। मैंने तेरे ठोकर मारी, बेटी बना के रखूंगी लाडो। कह देना तेरे बाबू ने, नू ना करे। मेरे ते भी गलती होगी, बाबू ने समझा नहीं, घर ते ना काढे हमने। बेटा, कित जावांगे? तू ही तो देख। कित जाओगे रे? कित्ते कोनी जाओ माँ, थम दोनों एड़े रहोगे। बाबू, मैं माफी मांगू आप ते, जे आप मन्ने थोड़ी बहुत भी अपनी कुछ मानो, बेटी समझो ना, तो माँ ने कित्ते मत निकालो। बेटी फेर गलती करण लाग रही है, मैं बताऊं फेर गलती करे। श्याणा, जिस तरह तू कहोगा ना, उसे तरह कर लेंगे हम तो। आगी ढीठ तेरे, ये बेरा पट गया, बाहर क्यूकर जाया रे, क्यूकर रहा करे? आटे दाल का भाव रहा। हाँ बेटी बोल, तेरा भी किमे रह गया हो तो उधार सुधार बोल, के क्या चाह सै? दोबारा शिकायत का मौका कोन देवां तमने। अरे न्यारे भी कोनी करां, ये तो न्यारे करां थे ना, सारे सीर में रहोगे। इस्से घर में रहोगे, सुथरी तरियां रहोगे। अर यो मौका थारा पहला अर आखिरी मौका सै बेटी। अर जै दोबारा मन्ने ऐसा कुछ देख लिया ना इस घर में, इब बनवारी के पास माफी नाम का शब्द नहीं पाओगा तुमने। ठीक है बाबू। ठीक सै। ठीक है श्याणा। ठा के अपने बैग ने अर जा भीतर धर दे। न्यू नहीं कह्या करते, किसे के तो कुणबा होता कोन्या, जिसका हो है उसका जान गेड़ा आण ने होया रे।